أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. القارعة ما القارعة وما أدراك ما القارعة. يوم يكون الناس كالفراش المبثوث وتكون الجبال كالعهن المنفوش فأما من ثقلت موازينه فهو في عيشة راضية. وأما من خفت موازينه وما أدراك ما هي نار حامية. آمنت بالله صدق الله العظيم. جزاک اللہ. اعوذ باللہ من الشیطان الرجیم. بسم اللہ الرحمن الرحیم. اللہم صلی علی محمد و علی محمد. شروع اللہ جے نالے ساں جکو بے شک انتہائی رحمان آہے، رحیم آہے، کریم آہے. یقیناً تمام درود و سلام محمد و علی محمد صلی اللہ علیہ وآلہ وسلم تے. خصوصاً اج جے دہاڑے جے حوالے ساں اسی سلام پیش کنداسیں اساں پانجے پیریں امام علی علیہ السلام کے جن کے اج جے ڈینہں تے جن جی شہادت تھی آہے. 19 رمضان تے لگل ضرب ان جا زخم نہ سہندے. مولا مشکل کشا علی اج ہو ان دنیا فانی ساں اج انہن جی ملاقات تھیندی آہے خدا ساں. سو انہی حوالے ساں سب کھاں پہریاں تے درود و سلام محمد و آل محمد جی بارگاہ میں. پانجی ٹرانسمیشن جے سلسلے کے اگتے یقیناً ودائینداسیں. اتے ٹرانسمیشن جے آغاز میں ہی مولا جی شان میں ضرور کچھ اشعار چوڑ چاہیندس. گزرل رات اساں جی ماشاء اللہ ساں ٹرانسمیشن جیکا رہی وہ بھی اسپیسیفکلی شہادت امام علی علیہ السلام ساں رہی. اج جو دہاڑو بھی انہن جی ہی شہادت ساں یقیناً منسوب ہوندو انشاءاللہ. جی گزرل رات اساں مختلف فضائل مختلف انہن جی شہادت جے حوالے ساں ذکر کیوسیں. اج بھی کنداسیں مختلف مہمان بھی اساں ساں گڈی موجود ہوندا. پر ایتھے ضرور مولا جی شان میں کچھ اشعار پڑھندی ہلاں. بغیر حب علی مدعا نہیں ملتا، بغیر حب علی مدعا نہیں ملتا، عبادتوں کا بھی ہرگز کوئی صلہ نہیں ملتا. خدا کے بندوں سنو غور سے، خدا کے بندوں سنو غور سے، خدا کی قسم جسے علی نہیں ملتے اسے خدا نہیں ملتا. بے شک مولا علی جی ذکر اساں مولا علی جی شخصیت غور وجھوں تھا. مولا علی جی شخصیت اسیں غور و فکر کیوں تھا تو ان میں کو شک نہ ہے تو مولا علی جی ہوا شخصیت ہے جا مومن آئے منافق جی پہچان کرائے تھی. مولا علی جی ہوا شخصیت ہے جن لائے رسول خدا جن ارشاد فرمایا تو ہی منجی جان ہے، ہی منجو بھا ہے، ہی منجو وسیع ہے.
इंशाल्लाह इन हवाले सां पंहिंजी ॻाल्हि ॿोल जे सिलसिले खे ज़रूरु अॻिते वधाईंदासीं ऐं माशाल्लाह सां हमेशह जीअं त असांजी इफ़्तार जी ट्रांसमिशन इन जो आगाज़ थींदो आहे हिकु ख़ूबसूरत क़िरत सां ख़ुदा जे नाले सां इन जो आगाज़ थींदो आहे। अॼु बि कारी हाफ़िज़ मोहम्मद जमाल असां सां हमेशह जीअं ट्रांसमिशन में मौजूदु आहिनि ऐं उन्हनि जी ख़ूबसूरत आवाज़ में असां पंहिंजी ट्रांसमिशन जो आगाज़ कयो आहे। उन्हनि खे भली कार चऊं था ऐं उन सां गॾु असां सां गॾु ॿिया बि कुझु महिमान आहिनि, उन्हनि खे बि गॾोगॾु मां भली कार कंदी हलां ऐं असांजो जेको फॉर्मेट आहे यकीनन उहो ई रहंदो। असीं हमद बारी ताला जी तरफ़ बि वधंदासीं, पर सभ खां पहिरियां मां पंहिंजा जेके असां सां गॾु अॼु जी हिन मजलिस में हिन महफ़िल में जेको पैनल मौजूदु आहे, जेके महिमान आहिनि, उन्हनि जो ज़रूरु तारुफ़ कराईंदी हलां। हींअर असां सां गॾु अब्दुल मजीद सुल्तानी आहिनि, यकीनन कंहिं तारुफ़ जा मोहताज न आहिनि। अक्सर असांखे मुख़्तलिफ़ चैनल जा मुख़्तलिफ़ TV स्क्रीन्स ते नज़र ईंदा आहिनि। मांखे भली कार चऊं था अॼु मां ख़ुसूसन असां सां गॾु मौजूदु आहियो। ॿिए पासे ते मांखे ॿुधाईंदी हलां त असां सां गॾु हमेशह जीअं उलमाए कराम बि मौजूदु हूंदा, उन्हनि सां बि मुख़्तलिफ़ ॻाल्हि ॿोल थींदी ऐं ख़ुसूसन ॿियो अशरो बि माशाल्लाह सां अॼु ॿिए अशरे जो पहिरियों ॾिहाड़ो आहे ऐं हीअ अशरो निजात जो अशरो आहे, त इंशाल्लाह हिन ॿिए अशरे जे हवाले सां बि ॻाल्हि ॿोल कंदासीं। असां सां गॾु मुफ़्ती सैयद क़मरुज़्ज़मान साहिब बि मौजूदु आहिनि, उन्हनि खे बि असीं हिकु भेरो ॿीहर भली कार चवंदासीं। माशाल्लाह सां हे टियों अशरो, जीअं त माज़रत सां मां ॿियो अशरो शायदि चयो, टियों अशरो आहे ऐं हिन टिएं अशरे जे हवाले सां मुफ़्ती साहिब सां ॻाल्हि ॿोल बि कंदासीं। ऐं उन सां गॾु हिकु ॿी महिमान बि असां सां मौजूदु आहे, उन्हनि खां बि मुख़्तलिफ़ कलाम ऐं मुख़्तलिफ़ नात शरीफ़ ॿुधंदासीं। ॿुधाईंदी हलां मांखे त हाफ़िज़ा सरोश असां सां मौजूदु आहे, मांखे बि भली कार चऊं था माशाल्लाह सां। सो अॻिते वधंदासीं ऐं माशाल्लाह सां असीं क़िरत सां त पंहिंजी ट्रांसमिशन जो आगाज़ कयो ई आहे। हाणे सभ खां पहिरियां हमद बारी ताला जी तरफ़ वधंदासीं ऐं हमद बारी ताला लाइ मां दरख़्वास्त कंदसि, असां सां गॾु अब्दुल मजीद सुल्तानी साहिब मौजूदु आहिनि, त उन्हनि खे चवंदासीं त असांखे हमद बारी ताला ॿुधाइनि। अल्लाहु अल्लाह अल्लाहु अल्लाह अल्लाहु अल्लाह अल्लाह जाने बजियरे जा चलही वन दर्दन मारी दिलड़ी वेचारी, हाँ दर्दन मारी दिलड़ी वेचारी, गम में गुजारे वे न एरो विसारे, ओ वे न एरो विसारे। अल्लाहु अल्लाह अल्लाहु अल्लाह अल्लाहु अल्लाह अल्लाह ला शलकाबा जब पवैयला अल्लाह ओ जेद तू अल्लाह अल्लाह औबा जब ओडाई मंगा रियत भे रियतूणी तू छपर तू छाओ आओ कुजाड़ो का तो खे मालूम सबका अल्लाह ओ मुझे सिर बचन जा साईं पारत थई गड़ पंहिंजा करे बड़ पारत
थई हड़ पंहिंजा करे वड़ घड़ी वञो गारे घड़ी वञो गारे वेहू न एॾो विसारे ओ वेहू न एॾो विसारे अल्लाह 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 ओ नंढड़े लाखों अॼु ॾींहं ताईं गोलो गदागर तुंहिंजो सनागर हा गोलो गदागर तुंहिंजो सनागर तोखे पुकारे वेहू न एॾो विसारे ओ वेहू न एॾो विसारे अल्लाह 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 ला अला ला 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 ओ अल्लाह अल्लाह हो अल्लाह ओ अल्लाह शलकाबा जप वई अल्लाह अल्लाह ओ बचल हुसैनी फकीर जो जेड़ो तेड़ो कहीं ना जेड़ो जेड़ो तेड़ो कहीं ना जेड़ो तुझे सहारे वेहू न एॾो सारे ओ वेहू न एॾो सारे अल्लाह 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 सुभान अल्लाह माशाल्लाह इलाही ख़ूबसूरत अंदाज़ अब्दुल मजीद सुल्तानी साहब ऐं जीअं तव्हां इन्हनि जे इंट्रोडक्शन में मां पहिरियां ई ॿुधायो त अक्सर असांखे स्क्रीन्स ते ई नज़र ईंदा आहिनि ऐं माशाल्लाह सां हिकु मुनफ़रिद अंदाज़ आहे हिकु ख़ूबसूरत अंदाज़ आहे पढ़ण जो ऐं अॼु आमिर भाई हींअर न आहिनि असां सां लेकिन आमिर भाउ हुजनि हा त उहे त ख़ुसूसन अहिड़ियूं नातूं ऐं इन तरह जो मौलूद शरीफ़ ॿुधण जे लाइ उहे तरसंदा आहिनि त उन्हनि हिकिड़ो मुंहिंजे ख़्याल सां गोल्डन अपॉर्चुनिटी मिस करे छॾी आहे माशाल्लाह सां अमी सलामत जो आबाद जो हमेशह ऐं यकीनन ही उहो ज़िक्र आहे जंहिंसां असांजूं जेको दिलूं आहिनि असांजे दिलनि खे रोशन करण जे लाइ जेकर हिन दुनिया में को ज़िक्र मौजूदु आहे त उहो यकीनन इहो ई ज़िक्र आहे हमद बारी ताला हुजे नात शरीफ़ हुजे या मनक़बत हुजनि त अव्हां जॾहिं उन्हनि शयुनि खे ॿुधंदा आहियो त अव्हां हिन दुनिया में न पर अव्हां वाक़ई में उन्हनि जॻहुनि ते पहुची वेंदा आहियो उन्हनि जॻहुनि खे विजुअलाइज़ ऐं तसवुरु कंदा आहियो जंहिंजो ज़िक्र उन्हनि नातुनि में थींदो आहे उन्हनि अशारनि में थींदो आहे माशाल्लाह सां ट्रांसमिशन जे सिलसिले खे अॻिते वधाईंदा ऐं असांजो असांजी पूरी ट्रांसमिशन जो हिकु अहम हिसो हूंदो आहे जेको असांजो किचन जो सेगमेंट हूंदो आहे त यकीनन किचन जे सेगमेंट जी तरफ़ बि वधंदासीं ऐं पोइ अॻिते ॿियूं नाज़ शरीफ़ बि तरफ़ वधंदासीं त मिज़ान किचन जी तरफ़ हलूं था ऐं सभ खां पहिरियां त असीं अदी खे भलीकार चवंदासीं अस्सलाम वालेकुम कहिड़ा हाल आहिनि अव्हांजा ख़ैरियत सां आहियो जी इकरा बिल्कुलु ठीकु अल्हम्दुलिल्लाह तव्हां ॿुधायो ठीकु आहियो बिल्कुलु ठीकु ठाक ख़ैरियत अल्हम्दुलिल्लाह उहो मां किचन में वेंदी आहियां त मूंखे पोइ सभ खां पहिरियां जेका मुंहिंजी ड्यूटी आहे जेका शइ मूं ते फ़र्ज़ु आहे उहा शइ मूंखे रिकॉल थींदी आहे ऐं उहा ई आहे
त मिज़ान किचन में मौजूद आहियूं त असां मिज़ान वारनि खे थैंक यू करणु कीअं भुलिजी था सघूं त यकीनन हिते स्पॉन्सर्स खे असीं ज़रूरु यादि कंदा हलूं ऐं जेकर मां कोई मिस करे वठां तव्हां मूंखे यादि ॾियाराईंदव न त हूअं आमिर भाई यादि ॾियाराईंदा आहिनि सो असां डेफिनेटली पंहिंजनि तमामु स्पॉन्सर्स जो उन्हनि जे तावन जा ऐं उन्हनि जे सहकार जा इलाही थोराइता आहियूं जंहिंमें मिज़ान कुकिंग ऑयल डे वन खां उन्हनि जो मुकमल तावन असांखे हासिलु आहे ऐं उन सां गॾु बेक पार्लर जी पास्ता एक्सपर्ट्स असां सां मौजूदु आहिनि पाकोला फ्लेवर्ड मिल्क असां सां मौजूदु आहिनि नसीम मसाला वारा असां सां मौजूदु आहिनि क्विस असां सां गॾु आहिनि कोला नेक्स्ट खे असीं नथा विसारे सघूं पेप्सी 7 अप थी तमामु उहे मल्टीपल ब्रांड्स आहिनि जिन जो डे वन खां असां सां मुकमल सहकार हासिलु आहे एंड येस लज़ीज़ा खीर मिक्स उनखे मां पाण वरितो लास्ट में रखियो उनजो रीज़न इहो आहे कि अॼु मूंखे ख़बर पई आहे अॼु असांजे किचन में कुझु मिठो ठही रहियो आहे सो अॼु खां ई पुछंदासीं छा अॼु असांजे किचन में छा ठही रहियो आहे कहिड़ियूं रेसिपीज़ आहिनि अॼु असांजे मीज़ान जे किचन में असांजी जेकी रेसिपी आहे उहा स्वीट ब्रेड रोल्स ब्रेड रोल्स जी स्वीट ब्रेड रोल्स ठीकु आहे त इहो पूरो नालो आहे अच्छा हिन जो उर्दू छा थींदी उहो ई शाही टुकड़ा वारी उर्दू आहे हा तक़रीबन सेम ई आहे ठीकु आहे अच्छा उहो स्वीट ब्रेड रोल्स उहो मां ॿुधो न इहो ई हिन स्पेसिफिक डिश जो नालो आहे जी जी बिल्कुलु हा ज़बरदस्त माशाल्लाह चलो ॾाढी सुठी आहे जीअं मां चयो न कि मां मिठे जो पाण हुरितो नालो एंड में रखियो आहे त असांजी हीअ जेकी अॼु स्पेशल डिश आहे उहा पाकोला फ्लेवर्ड मिल्क में ठहंदी श्योरली चलो बहितरीन आहे माशाल्लाह त इंशाल्लाह हिन जो जेकी समूरी रेसिपी आहे उहा कुझु देरि खां पोइ असां अव्हांजी तरफ़ ईंदासीं ऐं जेका रेसिपी आहे उहा मां सभिनी सां शेयर कंदासीं जेके समूरा माण्हू मिठे जा शौक़ीन आहिनि उहे त अॼु बिल्कुलु बि अॼु जे सेगमेंट खे मिस न कनि छाकाणि इंक्लूडिंग मी मां मिठे जे इलाही शौक़ीन आहियां त असीं खाईंदासीं बि ऐं रेसिपी खे बि इंशाल्लाह फॉलो कंदासीं चओ मां सभिनी खे असां सां गॾु रहणो आहे ऐं असां मिज़ान किचन जी तरफ़ ॿीहर बि कुझु देरि खां पोइ वधंदासीं अॻिते वधंदासीं ख़ूबसूरत नात जी तरफ़ हाणे वधूं था ऐं नात शरीफ़ जे लाइ असां सां गॾु हिकु ॿी महिमान मौजूदु आहे सो मां उन्हनि खे ज़रूरु गुज़ारिश करणु चाहींदासीं हाफ़िज़ा सरोश असां सां मौजूदु आहे त असां उन्हनि खे दरख़्वास्त कंदासीं त उहे असांखे नात शरीफ़ ॿुधाइनि देता सिदरा हुजूर जानते हैं हो दो देता रे सिदरा हुजूर जानते हैं कहाँ है अर्शे मौला हुजूर जानते हैं कहाँ है अर्शे मौला हुजूर जानते हैं बोला भी सकते हैं और आप आ भी सकते हैं बोला भी सकते हैं और आप आ भी सकते हैं कि फसलों को मिटाना हुजूर जानते हैं कि फसलों को मिटाना हुजूर जानते हैं कहाँ है अर्शे मौला हुजूर जानते हैं खुदा को देखा नहीं और
को देखा नहीं और एक मान लिया कि जानते थे साहबा हुजूर जानते हैं कि जानते थे साहबा हुजूर जानते हैं कहाँ है अर्शे मौला हुजूर जानते हैं बरोज़े हश्र शिफात करेंगे चुन चुन कर बरोज़े हश्र शिफात करेंगे चुन चुन कर हर एक गुलाम का चेहरा हुजूर जानते हैं हर एक गुलाम का चेहरा हुजूर जानते हैं कहाँ है अर्शे मौला हुजूर जानते हैं सुभान अल्लाह सुभान अल्लाह माशाल्लाह माशाल्लाह हाफिज़ा सरोश खूबसूरत नात शरीफ पेश कंदे माशाल्लाह सां आए इंशाल्लाह ईंदड़ ब्रेक्स में भी कुछ ॿियूं नात शरीफ भी ॿुधंदासीं कुछ ॿिया कलाम बि ॿुधंदासीं सो हिते हिकिड़ी नंढड़ी ब्रेक वठणी आहे अवां सभिनी खे असां सां गॾु ई रहणो आहे ब्रेक खां पोइ ॿीहर हाज़िर थींदासीं ॾिसंदा रहो महिमान रमज़ान जी नाज़रीन अवां सभिनी खे हिकु भेरो ॿीहर भली कार चऊं था महिमान रमज़ान जी ख़ूबसूरत ट्रांसमिशन में ऐं अॼु जी स्पेसिफिक ट्रांसमिशन में जंहिंमें असीं जिते मौला अली अलैहिस्सलाम जी शहादत जो ज़िक्र कंदासीं उन्हनि जे फ़ज़ाइल उन्हनि जे करामात जो ज़िक्र कंदासीं उते माशाल्लाह सां अॼु 3 अशरे जो पहिरियों ॾिहाड़ो आहे ऐं इन 3 अशरे जे हवाले सां जेकर असीं ॻाल्हि करणु स्पेसिफिकली वियूं त हिकु पासे गुज़िरियल ॾींहुं केतिरा ई उहे ख़ुशनसीब माण्हू आहिनि जेके एतकाफ़ में वेठा आहिनि केतिरा ई उहे माण्हू आहिनि जिन खे इहा सादत मिली आहे त हू माशाल्लाह सां एतकाफ़ में वेहंदा ऐं अलाह साईं जे आॾो हू धरणो हणी करे वेहंदा त परवरदिगार असांखे बख़्शिश फरमा असांखे माफ़ फरमा ऐं असांखे पंहिंजो नेक बंदो बणाए ऐं उअं ई हिकु पासे उहा आहे त ॿिए पासे हे जेको टियों ख़ूबसूरत अशरो आहे जेको निजात जो अशरो आहे जीअं वॉशिंग मशीन हूंदी आहे न त उन मां असां अगरि कोई कपिड़ा वॉश कंदा आहियूं ऐं उहे जॾहिं निकिरंदा आहिनि त उहे साफ़ु सुथरा थी करे निकिरंदा आहिनि बिल्कुलु ड्राई थी करे ड्राई क्लीनर वांगुरु निकिरंदा आहिनि त बेसिकली हीअ जेको रमज़ान जो आख़िरी अशरो आहे ख़ुसूसन निजात जो अशरो इन में ही उहा ई वॉशिंग मशीन जी मानंद आहे कि असां जॾहिं इन में दाख़िल थींदासीं ऐं उहा ई ॻाल्हि असांजी नियत साफ़ु आहे असां अलाह जे आॾो तमामु दुनिया जहान जी सभिनी शयुनि खे परे करे असीं अलाह जे आॾो धरणो ॾेई करे वेहूं कि परवरदिगार असांखे तूं पंहिंजो उहो नेक बंदो बणाए अगरि असां इन नियत सां हिन अशरे में दाख़िल थियासीं ऐं हिन अशरे जी पुॼाणी ताणी असां इन ई नियत ते क़ाइमु रहियासीं ऐं मुकमल तरीक़े सां असां पंहिंजे पाण खे हिकु बहितर इंसान बहितर मुसलमान बणाइण जी कोशिशि कई त यकीनन असां बि साफ़ु सुथरा थी करे ऐं हिकु नई ज़िंदगीअ जो आगाज़ थींदो जॾहिं हीअ रमज़ान जो महीनो पंहिंजी पुॼाणी ते पहुचंदो जॾहिं हीअ अशरो पंहिंजी पुॼाणी ते पहुचंदो त इंशाल्लाह एतकाफ़ जे हवाले सां हिन अशरे जे हवाले सां बि ॻाल्हि ॿोल कंदासीं असां सां अलामा साहिब त मौजूदु आहिनि ई मुफ़्ती सैयद कमरुज़्ज़मान उहे असां सां मौजूदु आहिनि उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं पर हिते हिकु ॿी महिमान बि असांखे जॉइन कयो आहे उन्हनि खे ज़रूरु उन्हनि जो मां गॾो गॾु तारुफ़
कराईंदी हलां मां तव्हांखे ॿुधाईंदी हलां त असां सां गॾु हींअर हिकु ॿी महिमान बि मौजूदु आहे फ़िज़ा नूर असां सां मौजूदु आहे सो उन्हनि खे असीं भली कार चवंदासीं अस्सलाम वालेकुम कहिड़ा हाल आहिनि नवाज़ा ख़ैरियत सां आहियो ठीकु आहियो सो पहिरियां असीं अलामा साहिब जी तरफ़ वधंदासीं कुझु अशरे जे हवाले सां ॻाल्हि ॿोल कजे ऐं यकीनन मौला जी शहादत बि आहे उन हवाले सां बि ॻाल्हि ॿोल कंदासीं पर कोशिशि कंदासीं छाकाणि त उहो शहादत जूं समूरियूं शयूं आहिनि उन तरफ़ असां आख़िर में हलूं ऐं मौला जी शहादत जा जेके मसाइब आहिनि उहे बि ज़रूरु पढ़जनि अॻिते हलंदासीं ऐं सभ खां पहिरियां असीं ज़िक्र कंदासीं हिन टें अशरे जो टें अशरे जे आगाज़ में आहियूं हिन अशरे खे कीअं गुज़ारणो आहे कहिड़ा मख़सूस अमाल आहिनि छा करणु घुरिजे छा न करणु घुरिजे उन हवाले सां असां मुफ़्ती साहिब खां पुछंदासीं सो मुफ़्ती साहिब जीअं त माशाल्लाह ही अशरो दोज़ख जी निजात हासिल करण जे लाइ ही अशरो आहे सभ खां पहिरियां त हिन अशरे जी छा अहमियत आहे इन अशरे जो जेको असल हक़ अदा करणो आहे असांखे उहो असल हक़ अदा असां कीअं करे था सघूं बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदिना मुहम्मद व आलि व बारिक वसल्लम माह रमज़ानुल मुबारक जो आख़िरी अशरो हदीस पाक में अचे तो अल्लाह तबारक व तआला हिन आख़िरी अशरे में इंसाननि खे दोज़ख खां निजात तो अता फ़रमाए यानी उहे इंसान जेके चाहिनि था त असांखे दोज़ख खां निजात मिले दोज़ख खां पनाह मिले दोज़ख खे अज़ाब खां बचूं त उन्हनि खे घुरिजे त हिन आख़िरी अशरे में सभ खां ज़्यादा महिनत कनि यानी पहिरीं अशरे में जेका हुननि इबादत में महिनत कई दीगर नेकी जे कमनि में महिनत कई वरी ॿिए अशरे में हाणे इहे ॿई अशरा मुकमल थियण खां पोइ टियों जेको अशरो आहे इन जे बारे में उम्मुल मुमिनीन हज़रत आयशा सिद्दीक़ा रज़ियल्लाहु ताला अन्हा फ़रमाइनि थियूं त आका करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजो जीअं असां चवंदा आहियूं त हिकु इंसान के कम जे लाइ मुकमल तयारु थी वञे त ईअं नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुकमल तयारी कंदा हुआ ऐं 10 ॾींहं आका करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम एतिकाफ़ फ़रमाईंदा हुआ हता की हदीस जी हिकु रिवायत में अचे थो त उहे 10 रातियूं जेके हूंदियूं हुयूं उहे हुज़ूर बिस्तर जे क़रीब न वेंदा हुआ एतिरे क़दुरु हिन आख़िरी अशरे में आका करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नमाज़ पढ़ंदा हुआ क़ुरान पाक जी कसरत सां तिलावत कंदा हुआ दीगर ज़िक्र ऐं अज़कार कंदा हुआ त अल्लाह तबारक व तआला असांखे इहो हिकु मौक़ो अता कयो आहे जो असां हिन आख़िरी अशरे खे गनीमत सम्झूं ऐं इन में ज़्यादा खां ज़्यादा पंहिंजे रब जी इबादत करियूं ऐं बख़्शिश जे हवाले सां छो त मुसलसल सिलसिलो हलंदो अचे त हिन अशरे में ख़ासि बख़्शिश जो अहतमाम आहे हदीस पाक में अचे थो हज़रत अनस रज़ियल्लाहु ताला अन्हु का रिवायत आहे त आका करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़रमायो त जेको शख़्स हिकु चकर दुनिया में अल्लाह जे ख़ौफ़ खां डिॼी वियो यानी उन जे दिलि में अल्लाह जो ख़ौफ़ पैदा थियो ऐं इन ख़ौफ़ जे करे उहो अल्लाह खां डिॼी वियो त क़यामत जी अल्लाह तबारक व तआला उन शख़्स खे जेको दोज़ख में वञी चुको हूंदो उनखे दोज़ख मां कढी करे अल्लाह ताला जन्नत अता फ़रमाईंदो इहो हिकु चकर माना अल्लाह जी बारगाह में ख़ौफ़ खां डिॼण जो अजर आहे त जेको इंसान मुसलसल डिॼंदो रहंदो त उनजो अल्लाह जी बारगाह में केतिरे क़दुरु इनाम इकराम हूंदो सुभान अल्लाह माशाल्लाह जीअं तव्हां टे अशरे जे हवाले सां ज़िक्र कयो पिया इन ई हवाले सां छाकाणि त गुज़िरियल ॾींहुं उहे ख़ुशनसीब मां पंहिंजे इंट्रोडक्शन जे आगाज़ में बि चयो त गुज़िरियल ॾींहुं उहे ख़ुशनसीब माण्हू जेके एतिकाफ़ में वेठा हूंदा ऐं एतिकाफ़ जे हवाले सां मां पाण ज़िक्र कयो त हीअ सुन्नत नबवी आहे रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हीअ समूरा 10 ॾींहं इहा त तव्हां मुंहिंजे ख़्याल सां इलाही घटि माण्हुनि खे इहा शइ ख़बर हूंदी आहे इलाही ख़ूबसूरत ॻाल्हि आहे मां ॿुधाई त हू पंहिंजे बिस्तर जे क़रीब न वेंदा हुया इहा केॾी न वॾी हिकिड़ी सेट एग्ज़ाम्पल आहे असांजे लाइ की असां सॼी रातूं रमज़ान जहिड़े बाबरकत महीने जूं रातूं असीं सुम्ही करे गुज़ारींदा आहियूं ऐं असांजो प्यारो नबी मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन्हनि रातुनि खे कीअं गुज़ारींदा त सुन्नत नबवी आहे एतिकाफ़ जे बारे सां ज़रूरु ॿुधाइजो की छा उम्मुल मुमिनीन हज़रत आयशा सिद्दीक़ा रज़ियल्लाहु ताला अन्हा खां रिवायत आहे त आका करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हमेशा रमज़ानुल मुबारक जे आख़िरी अशरे में एतिकाफ़ फ़रमाईंदा हुआ ऐं ॿी रिवायत इहा बि आहे त वक़्त विसाल खां पहिरीं आका करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम माह रमज़ानुल मुबारक में 2 अशरनि में एतिकाफ़ फ़रमायो त एतिकाफ़ जी नंढे में नंढी जेका बरकत आहे उहा इहा आहे त जेको इंसान 3 ॾींहं एतिकाफ़ करे थो त अल्लाह तबारक व तआला जी बारगाह में उन जे लाइ सिलो अजर इहो आहे जो 3 ॾींहंनि जी एतिकाफ़ जी बरकत सां क़यामत जे ॾींहुं
वो दोज़ख खां 3 खंदकनि जे फ़ासिले ते हूंदो ऐं हिकु जेका खंदक आहे उन जो जेको फ़ासिलो हूंदो दोज़ख खां उहो मशरिक़ ऐं मग़रिब जे दरमियान हूंदो त इहो हिकु खंदक जो फ़ासिलो दोज़ख खां एतिरो परे आहे त 3 खंदकनि जो तव्हां अंदाज़ो लॻायो त उहो केतिरे क़दुरु दोज़ख खां परे हूंदो। इहो अवां ॿुधायो पिया सिर्फ़ 3 ॾींहंनि जे एतिकाफ़ जी बरकत आहे त जेको इंसान कंप्लीट 10 ॾींहं एतिकाफ़ करे थो या कमो पेश 9 ॾींहं आख़िरी अशरे जे हिसाब सां त हदीस पाक में अचे थो आका करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त अल्लाह तबारक व तआला उन मुअतकिफ़ खे यानी एतिकाफ़ करण वारे खे 2 मक़बूल हजनि ऐं 2 उमरनि जो सवाब अता करे थो। केतिरे क़दुरु यानी कि इन आशरे में अल्लाह जी बारगाह में ज़्यादा इनाम ऐं इकराम आहिनि त एतिकाफ़ जो बुनियादी जेको मक़सदु आहे उहो इहो आहे त इंसान दुनिया खां कटिजी वञे, पंहिंजो जेको ताल्लुक़ आहे उहो अल्लाह तबारक व तआला सां जोड़े ऐं उहे 10 ॾींहं जागी करे रात जो अल्लाह जी इबादत करे ख़ुशू ऐं ख़ुज़ूअ सां ऐं पंहिंजे रब खे राज़ी करे जेतिरो थी सघे ज़्यादा इहो अशरो अल्लाह जी इबादत में ऐं बंदगीअ में ज़िक्र अज़कार में तौबा ऐं इस्तिग़फ़ार में गुज़ारिजे त इन जी ज़्यादा फ़ज़ीलत ऐं अहमियत आहे। माशाअल्लाह अवां जीअं त ज़िक्र जो मुख़्तलिफ़ अज़कार जो ज़िक्र कयो त हूअं त दुरूद शरीफ़ खां वधीक ख़ूबसूरत वधीक बहितरीन ज़िक्र मुंहिंजे ख़्याल सां को मुमकिन ई न आहे ऐं दुरूद शरीफ़ जे हवाले सां त असांजी ज़बान ते इहो ज़िक्र त हर वक़्तु हुजणु घुरिजे पर पोइ बि छाकाणि माण्हू ऑफिस पे वञे थो दुनिया जा ॿिया कम बि करे थो सॼो दुनिया खे ॾिसणो आहे सभु करिणो आहे त हर वक़्तु शायदि ज़हन मां निकिरी बि वेंदो आहे त उहे कहिड़ा अज़कार आहिनि जेके ख़ुसूसी हिन 10 ॾींहंनि में करणु घुरिजनि जंहिंजी सभ खां वधीक फ़ज़ीलत आहे। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हदीस आहे इनखे बि अम्मा आयशा सिद्दीक़ा रिवायत करे थी पाण फरमाए थी त आका करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त हिन आख़िरी अशरे में ईअं त दुआऊं तमामु ज़्यादा आहिनि पर 2 दुआउनि जी ज़्यादा कसरत कजे छो त दोज़ख खां निजात जो अशरो आहे त इन में मुंहिंजे आका फरमायो त तव्हां हीअ दुआ पढ़ो अल्लाहुम्मा अजिरना मिनन नार या अल्लाह असांखे दोज़ख खां निजात अता फरमा या दोज़ख जे अज़ाब खां या बाहि खां निजात अता फरमा। ऐं ॿी जेका दुआ आहे उहा इहा आहे अम्मा आयशा सिद्दीक़ा रिवायत फरमाइनि थियूं त आका करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त इंसान खे हीअ दुआ करणु घुरिजे अल्लाहुम्मा इन्नका अफ़ुव्वुन करीमुन तुहिब्बुल अफ़्व फ़अफ़ु अन्ना या करीम यानी इन जो तर्जुमो इहो आहे त ए अल्लाह तूं वॾो करीम आहीं इन्नका अफ़ुन तूं माफ़ीअ खे पसंदि फरमाईं थो तूं करीम आहीं तुहिब्बुल अफ़्व फ़अफ़ु अन्ना ऐं असांखे मुआफ़ फरमा ऐं तूं वॾो करम वारो ऐं बख़्शण वारो आहीं त उमूमन इन्हनि दुआउनि जी कसरत करणु घुरिजे जेतिरो थी सघे इंसान खे। ऐं हिकु ॿिए मुक़ाम ते हदीस पाक में अचे थो त इंसान जा कम पेट जिस्म जा 360 यानी कि हॾियूं आहिनि त उन्हनि जी रोज़ाना ज़कात कीअं अदा कजे। हिकिड़ो त असां माल जी ज़कात अदा करियूं था रोज़नि जी सूरत में पूरे वजूद जी लेकिन जिस्म जे अंदरि जेके हॾियूं आहिनि हा उन्हनि जी ज़कात कीअं अदा कजे त मुंहिंजे करीम आका फरमायो त तव्हां सुबुह जे निमाज़ फ़जर खां पोइ जेॾी महिल तव्हां सुभान अल्लाह चवंदा अल्हम्दुलिल्लाह चवंदा अल्लाहु अकबर चवंदा ला इलाहा इल्लल्लाह चवंदा त उन्हनि 360 हॾियनि जी ज़कात अदा थी वेंदी त केतिरे क़दुरु ज़िक्रो अज़कार में ऐं तस्बीह तहलील में ऐं दीगर औराद में फ़ाइदो ऐं बरकत आहे। अवां तस्बीह फ़ातिमा ज़हरा सलाम अलैहा जो ज़िक्र कयो आहे यकीनन उन तस्बीह जे त हूअं ई एतिरियूं बरकतूं एतिरियूं रहमतूं आहिनि जो उन तस्बीह जे बग़ैर तव्हांजी नमाज़ मुकमल नथी थी सघे। सो माशाअल्लाह सां ऐं ॿिया बि कुझु अवां अहम अज़कार ऐं जेके ज़िक्र हिन बाबरकत महीने में कजनि उहे ॿुधाया। अच्छा अवां पाण ई माशाअल्लाह सां ज़िक्र कयो ज़कात जे हवाले सां ज़िक्र कयो हाणे छाकाणि त अक्सर माण्हू ज़कात कढी बि चुका हूंदा ज़कात निकिरण वारी बि आहे त ज़कात ऐं फ़ित्रे जे हवाले सां बि ज़रूरु ॿुधाइजो त उन बारे में छा ॿुधायो वियो आहे। ज़कात ऐं फ़ित्रो ज़कात जे बारे में हदीस पाक में अचे थो आका करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त ज़कात अव्हांजे मालनि खे पाक ऐं साफ़ करे थी ऐं हदीस पाक में आहे त जेको शख़्स पंहिंजे माल मथां ज़कात अदा करे थो त उन जे माल जो जेको मामिलो आहे हाणे उहो अल्लाह जे सुबर्द आहे यानी उन में जेको बि नफ़ो नुक़सानु आहे उहो अल्लाह ताला जी मिल्कियत में आहे पर जेको शख़्स माल मंझां ज़कात कढण वारो आहे त हिकु त उन जे माल में बरकत पवे थी ॿियो उन जो माल नुक़सान खां बचे थो ऐं टी जेका शइ आहे उन जो माल पाक ऐं साफ़ थी वञे थो। ईअं वरी सदके जे हवाले सां आहे त असां माह रमज़ान मुबारक जा जेके रोज़ा रखूं था पोइ उन्हनि जे इख़्तिताम ते असां शरीयत जे मुताबिक़ सदको ॾींदा आहियूं। हिन वक़्तु जेको मुक़ररु आहे फ़ी यानी कि रमज़ान जे हवाले सां फ़ित्रो फ़ी इंसान जे मथां उहो कम पेश 140 रुपया आहे इहो पर हेड आहे जो पर हेड हर इंसान अदा कंदो ऐं इन जी बरकत ऐं फ़ज़ीलत छा आहे
त हदीस में अचे थो आका करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो जेको शख़्स माह रमज़ान मुबारक जे इख़्तिताम ते फ़ितरो ॾिए थो ऐं उन फ़ितरे जो इहो मक़सदु हूंदो आहे त उन्हनि जे रोज़नि में अगरि का कमी कजी कमज़ोरी थी वेंदी आहे त अल्लाह तबारक व ताला उन फ़ितरे जे सिले सां पूरो फरमाईंदो आहे। ऐं टी वॾी अहम शइ आहे त असां जेको सदको ख़ैरात ज़कात ॾियूं था उहो कहिड़नि माण्हुनि खे ॾियण जो हुकुम आहे। त हदीस पाक में अचे थो आका करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो सभ खां पहिरीं तव्हां जेका ज़कात अदा करियो था ऐं फ़ितरो अदा करियो था उहो तव्हां पंहिंजे ख़ानदान में ॾिसो त आया अव्हांजा जेके अज़ीज़ अक़रबा आहिनि रिश्तेदार आहिनि जेके माली हवाले सां कमज़ोर आहिनि पहिरीं तव्हां उन्हनि सां मदद करियो उन्हनि सां ताउन करियो ऐं उन खां पोइ तव्हां उहा शइ ॿाहिरि खणी वञो त पहिरीं क़यामत जे ॾींहुं जेको पुछाणो थींदो उहो बि ख़ानदान जे हवाले सां थींदो। त मुंहिंजे आका फरमायो बहितरीनु सदको कहिड़ो आहे जेको तव्हां पंहिंजे अहल जे मथां ख़र्च करियो था जेके क़रीबी आहिनि जंहिंखे सभ खां वधीक ज़रूरत आहे। बिल्कुलु सभ खां पहिरीं बिरादरी उन खां पोइ ॿाहिरि। माशाल्लाह बहितरीन। अच्छा इन हवाले सां कुझु अहादीस बि ज़रूरु बयानु कंदा हलिजो। अवां हूअं त फ़ज़ीलत ज़रूरु ॿुधाई ज़कात ख़ैरात जे हवाले सां अहादीस में छा ॿुधायो वियो आहे छा ज़िक्र थियल आहे? नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हदीस आहे सही मुस्लिम शरीफ़ जी हदीस आहे। हज़रत अबू हुरैरा रज़ी अल्लाह ताला अन्हु इन हदीस की रिवायत कनि था आका करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त अल्लाह तबारक व ताला तव्हांजे मालनि में ज़कात मुक़ररु कई आहे ऐं इन जो हुकुम क़ुरान पाक में बि आहे व अक़ीमुस्सलाह व आतु ज़कात तव्हां नमाज़ क़ाइमु करियो ऐं ज़कात अदा करियो। त इहो जेको ज़कात जे मुतालिक़ हुक्म क़ुरान या हुक्म शर आहे इन जी बुनियादी वजह छा आहे? इन जी बुनियादी वजह इहो आहे त हिकु त तव्हां जेके साहिब माल आहियो अल्लाह तव्हांखे माल ॾिनो आहे दौलत ॾिनी आहे साज़ो सामान ॾिनो आहे नक़दी ॾिनी आहे त उन मज़ा जेको अल्लाह जे तरफ़ां मुक़ररु हिसो आहे उहो ग़रीबनि जे लाइ आहे। लिहाज़ा इहो तव्हांखे लाज़मन अदा करिणो पवंदो। जीअं नमाज़ लाज़मी आहे तव्हां न पढ़ंदा त गुनहगार थींदा ईअं जेका ज़कात आहे उहा बि हर सूरत में अदा करणी आहे। अगर एक इंसान साहिब माल आहे ऐं ज़कात नथो अदा करे त पोइ उहो गुनहगार कहलाइबो। ऐं जीअं मूं पहिरीं अर्ज़ु कयो त पोइ मुमकिन आहे अगरि उहो ज़कात नथो अदा करे त हुन जे माल में नुक़सान वग़ैरह बि थी सघे थो ऐं पकड़ बि थी सघे थी। ऐं ॿी जाइ ते वरी हदीस पाक में अचे थो त अल्लाह तबारक व ताला जिन इंसाननि खे माल अता कयो आहे दौलत अता कई आहे त उन्हनि जे माल में उन्हनि जी दौलत में अल्लाह ताला ग़रीबनि जो हक़ रखियो आहे। यानी बेशक अल्लाह ताला जेको असांखे माल ॾिनो आहे त इन माल जे अंदरि इन दौलत जे अंदरि अल्लाह ताला ग़रीबनि जो हक़ बि रखियो आहे। त असांखे इहो सम्झणु घुरिजे सोचणु घुरिजे ऐं जेके साहिब माल आहिनि त उन्हनि खे पंहिंजे मालनि मंझां ज़कात जी सूरत में सदक़े जी सूरत में ख़ैरात जी सूरत में ग़रीब मिस्कीन यतीम बेसहारा इंसाननि जी मदद करणु। माशाल्लाह माशाल्लाह इलाही ख़ूबसूरत तरीक़े सां असां ज़कात जे इन टॉपिक खे कवर करण जी कोशिशि कई आहे। ज़रूरी इन हवाले सां बि हुयो जीअं त हीउ महीनो निजात जो महीनो आहे हीउ महीनो पंहिंजनि समूरनि गुनाहनि खां आज़ादु थियण जो महीनो आहे ख़ुदा खे राज़ी करण जो महीनो आहे। त हिते कुझु नेकीअ जा अमाल करण जो बि ज़रूरु वक़्तु आहे। हूअं त इहो सॼो ई महीनो नेकीअ जे अमालनि में वधि वाधारे जो महीनो आहे पर जीअं त माशाल्लाह ज़कात जे हवाले सां इलाही ख़ूबसूरत ॻाल्हि हाईलाइट थी आहे ऐं इन ॻाल्हि ते ज़रूरु मां चाहींदसि की इन ॻाल्हि ते उहे तमामु माण्हू जेके साहिब इस्तिताअत आहिनि जंहिंखे अलाह साईं एतिरो अता कयो आहे जो हू ॿियनि जी मदद करे सघनि ऐं हू ज़कात कढी सघनि। हिकु त ज़कात ऑब्वियसली फ़र्ज़ु आहे त अव्हांखे ज़कात ज़रूरु कढणी आहे पर इन ॻाल्हि जो ज़रूरु ख़्यालु रखिणो आहे की पंहिंजी मर्ज़ी सां या हिनखे ॾियणु घुरिजे हिनखे न ईअं न जेको हिकिड़ो प्रॉपर रूल्स एंड रेगुलेशन्स आहिनि अलामा सां ॿुधायो वियो असांखे उनखे फॉलो करिणो आहे। पंहिंजे आस पास ॾिसो पंहिंजे अज़ीज़ व अक़ारिब में पंहिंजे घर भातियुनि में ॾिसो की सभ खां वधीक नीडी केरु आहे ज़रूरतमंद केरु आहे उन हिसाब सां पहिरियां उनखे ज़कात ॾियो ऐं उन खां बाद में जेकर अलाह साईं अव्हांखे साहिब इस्तिताअत बणायो आहे त ज़रूरु तव्हां पोइ पंहिंजे उन सर्किल खां ॿाहिरि निकिरी करे जेके ॿिया आहिनि उन्हनि जी बि मदद कयो। सो हिकिड़ो ॿियो बि क्वेश्चन इन ई हवाले सां पुछणु चाहींदसि जीअं त अव्हां ज़िक्र कयो अस्कार जो माशाल्लाह सां ऐं कुझु तव्हां ज़िक्र बि ॿुधाया यकीनन तौबा ऐं इस्तग़फ़ार जो बि ही अशरो आहे ख़ुसूसन हिन अशर जी जेकर असीं ॻाल्हि कयूं इन हवाले सां ॿुधाईंदा हलिजो की तौबा ऐं इस्तग़फ़ार करण जी छा फ़ज़ीलत? सुभान अल्लाह। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उमूमन रोज़ाना जी बिना ते तौबा ऐं इस्तग़फ़ार फरमाईंदा हुआ। त तव्हां ॾिसो त उहो त इमामुल अंबिया आहिनि अल्लाह जा महबूब आहिनि मासूम अनिल ख़ता आहिनि यानी अल्लाह ताला अंबिया खे मासूम बनायो आहे। त आका करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़िंदगीअ जो जेको मामूल रहियो आहे त रोज़ाना जी बिना ते आका करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम 70 मरतबा इस्तिग़फ़ार फरमाईंदा हुआ।
त हदीस पाक में अचे थो तौबा जे हवाले सां अत्ताइबु मिन ज़म्बि कमन ला ज़म्ब लहू। आका करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त जेको शख़्स गुनाहुनि खां तौबा थो करे बमाना इस्तिग़फ़ार थो करे त अल्लाह तबारक व ताला उन शख़्स खे ईअं पाक ऐं साफ़ फरमाए थो छॾे जीअं त हुन गुनाह कयो ई वाह, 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 न। वाह। यानी तौबा जो एतिरो वॾो अल्लाह जी बारगाह में दर्जो आहे ऐं एतिरी मक़बूलियत आहे। ऐं ॿी जाइ ते हदीस पाक में अचे थो त जेको शख़्स अवां ही ॾाढो ज़रूरी टॉपिक आहे। मां चाहींदसि कि इन ई टॉपिक खे असीं ब्रेक खां पोइ बि कंटिन्यू कयां। इन ई हवाले सां हिकिड़ो वाक़ियो आहे उहो बि ज़रूरु अवां सभिनी सां शेयर कंदासीं। अवां सभिनी खे असां सां गॾु ई रहणो आहे ऐं इंशाल्लाह इन शइ खे कंटिन्यू कंदासीं। हिते वक़्तु आहे हिकिड़े नंढड़े ब्रेक जो। जी नाज़रीन, अवां सभिनी खे हिकु भेरो ॿीहर भलीकार चऊं था ऐं जीअं त माशाल्लाह सां ब्रेक ते वञण खां अॻु असीं इस्तग़फ़ार जो ज़िक्र कयूं पिया। इन ख़ूबसूरत ज़िक्र जो जी छा फ़ज़ीलत आहे ऐं यकीनन फ़ज़ीलत पंहिंजी जॻह ते आहे ई आहे, पर उन ई ज़िक्र खे अगरि अवां हिननि 10 ॾींहंनि में पढ़ो था यानी निजात जे अशरे में त छा उन जी फ़ज़ीलत आहे। उन ई हवाले सां ॻाल्हि ॿोल थी रही हुई ऐं अलामा साहिब जी तरफ़ ई हलंदासीं। हू माशाल्लाह सां अहादीस जी रोशनी में असांखे वधीक ॿुधाए रहिया हुआ। सो उन ई शइ खे कंटिन्यू कंदासीं। बिस्मिल्लाह। हज़रत अबू हुरैरा रज़ी अल्लाह ताला अन्हु खां रिवायत आहे त आका करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त अल्लाह ताला पंहिंजे बाने जे मथां न ॿ ख़ौफ़ गॾु कंदो आहे ऐं वरी अल्लाह ताला न ई ॿ आसानियूं गॾु कंदो आहे। वाह वाह। यानी अल्लाह तबारक व ताला अगरि हुनखे दुनिया में ख़ौफ़ अता कंदो आहे त आख़िरत में अमन ॾींदो। सुभान अल्लाह। यानी ॿ अमन बि गॾु न थींदा ऐं ॿ ख़ौफ़ बि गॾु न थींदा आहिनि। ईअं ई अगरि हिकिड़ो इंसानु दुनिया में अमन मंझाए त आख़िरत में उनखे अल्लाह ताला ख़ौफ़ ॾींदो। त ईअं ई हदीस पाक में अचे थो त हिकिड़ो शख़्स हज़रत अबू हुरैरा खे रिवायत आहे जी जी त तमामु ज़्यादा गुनहगार हो। उन पंहिंजी जान जे मथां तमामु ज़्यादा ज़ुल्म कयो त जॾहिं उन जे विसाल जो वक़्तु क़रीब आयो त उन पंहिंजे पुटनि खे घुराए इहा वसीयत कई त जॾहिं आउं फ़ौत थी वञा त अमी मुंहिंजे जनाज़े खे साड़े छॾिजो ऐं साड़े करे पोइ जेका राख हूंदी उहा अमी हवा में उड़ाए छॾिजो, जेको पाउडर हूंदो। सही। त उन शख़्स जो विसाल थियो, उन जे पुटनि उन सां उहो ई कयो जीअं हुन वसीयत कई हुई। हदीस पाक में अचे थो आका करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त जॾहिं हुन जी जनाज़े खे साड़े करे उन जी राख खे हवा में उड़ायो वियो त अल्लाह तबारक व ताला ज़मीन खे हुकुम कयो त हिन जे ज़र्रात खे जमा कर, हिन शख़्स जे ज़र्रात खे जमा कर। ज़मीन उन जे ज़र्रात खे जेॾी महिल जमा कयो त अल्लाह जे अमर सां उहो शख़्स ज़िंदा थी वियो ऐं अल्लाह तबारक व ताला जी ज़ात बबरकात उन शख़्स खां पुछियो, ए मुंहिंजा बाना बता ॿुधा त हिन अमल ते तोखे कहिड़ी शइ मजबूर कयो जो तो पंहिंजो पाण खे साड़ण जो हुकुम ॾिनो ऐं राख खे हवा में उछलाइण जो हुकुम ॾिनो। त उन शख़्स अल्लाह तबारक व ताला जी बारगाह में अर्ज़ु कयो, मौला तुंहिंजे ख़ौफ़ ऐं डप जे करे मूं इहो अमल कयो। यानी तुंहिंजी बारगाह मंझां मूंखे तमामु ज़्यादा ख़ौफ़ ऐं डपु हो त अगरि अल्लाह ताला मूंखे पकड़ कंदो ऐं अल्लाह ताला जी बारगाह में मुंहिंजी पेशी थींदी त अल्लाह ताला मूंसां छा सुलूक कंदो। त अल्लाह तबारक व ताला इन शइ खे क़ुरान पाक में ज़िक्र फरमायो, या अय्युहल्लज़ीन आमनू तूबू इलल्लाहि तौबतन नसूहा। ए ईमान वारो तव्हां अल्लाह जी बारगाह में अहिड़ी तौबा करियो जो वरी तव्हां खां गुनाह जो तसव्वुर बि न थिए। त अहिड़ी तौबा अल्लाह जी बारगाह में क़ाबिल क़बूल आहे। इंसानु गुनाह कंदो रहे, तौबा कंदो रहे, गुनाह कंदो रहे त उहा तौबा तौबतुन नसूहा न थींदी, बल्कि उहा रोज़मर्रा वारी तौबा आहे। त हदीस पाक में बि इन जे मुतालिक़ हुकुम आहे त मुंहिंजे आका फरमायो त जेसिताईं उन जो साह उन जी निड़ीअ ताईं नथो अचे वक़्तु विसाल ताईं त उन खां पहिरीं पहिरीं अगरि इंसानु तौबा करे तो त उन जी तौबा क़ाबिल क़बूल आहे। अल्लाहु अकबर। माशाल्लाह माशाल्लाह। अवां ॾाढे ख़ूबसूरत अंदाज़ में इनखे इन हवाले सां ज़िक्र कयो। कुझु महिमान असां सां काफ़ी देरि खां मौजूदु आहिनि, उन्हनि खां कुझु ज़िक्र ॿुधंदासीं ऐं कुझु नात शरीफ़ ॿुधंदासीं, मनक़बत ॿुधंदासीं ऐं इंशाल्लाह अलामा साहिब खां कुझु ॿिया बि सुवाल पुछंदासीं। सो हाणे असां सां गॾु अॻिते वधंदासीं। असां सां गॾु माज़रत सां तव्हांजो नालो मां भुलिजी वियमि, मूंखां पेपर मिस थी विया। फ़िज़ा नूर, जी बिल्कुलु माशाल्लाह सां फ़िज़ा नूर असां सां मौजूदु आहे। सो असां फ़िज़ा खे दरख़्वास्त कंदासीं त फ़िज़ा असांखे नात शरीफ़ ॿुधाइनि। सल्ले अला नबीना सल्ले अला मुहम्मद सल्ले अला
शफीना सल्ले अला मोहम्मद सरवर कहूँ के मालिको मौला कहूँ तुझे सरवर कहूँ के मालिको मौला कहूँ तुझे बागे खलील का गुले ज़ेबा कहूँ तुझे बागे खलील का गुले ज़ेबा कहूँ तुझे सरवर कहूँ के मालिको मौला कहूँ तुझे अल्लाह ने तेरे जिस्में मुनव्वर अल्लाह ने तेरे जिस्में मुनव्वर किताबिशें ऐ जाने जाऊँ मैं जाने ऐ जाने जाऊँ मैं जाने तजल्ला कहूँ तुझे जाने जा मैं जाने तजल्ला कहूँ तुझे सरवर कहूँ के मालिको मौला कहूँ तुझे मुजरिम हूँ मुजरिम हो अपने फो का सामा करूं शाह मुजरिम हूँ अपने फो का सामा करूं शाह यानी शफी रोज़े जज़ा का कहूँ तुझे यानी शफी रोज़े जज़ा का कहूँ तुझे सरवर कहूँ के मालिको मौला कहूँ तुझे तेरे तो वस्फ़ है बेतनाही से हैं बरी आका तेरे तो वस्फ़ है बेतनाही से हैं बरी मेरे शाह में क्या क्या कहूँ तुझे कह रहा हूँ मेरे शाह में क्या क्या कहूँ तुझे सरवर कहूँ के मालिको मौला कहूँ तुझे बागे खलील का गुले ज़ेबा कहूँ तुझे सरवर कहूँ के मालिको सुभान अल्लाह।
माशाल्लाह माशाल्लाह फ़िज़ा नूर इलाही ख़ूबसूरत नात शरीफ़ पेश कंदे माशाल्लाह सां ऐं जीअं त असां पहिरें अशरे खां वेंदे हिकु ॻाल्हि जो बार बार वर्जाव कयूं भाई हिकु ॻाल्हि खे बार बार रिपीट कयूं था त हीउ महीनो आहे जंहिंमें अवां जेकर असां हिकु शइ खे ज़हन में नाहे रखियो उन शइ खे रखी सघूं था उहो इहो त असां पंहिंजूं उन्हनि तमामु आदतुनि खे जेको असां सॼो साल कंदा आहियूं पर असां उन्हनि आदतुनि ते कंट्रोल न करे सघंदा आहियूं उन्हनि आदतुनि खे उन्हनि ख़राबु आदतुनि खे जेका कुझु बि थी सघे थो हिकु मामूली ॻाल्हि अॼु जे दौर में मामूली आहे पर ॾिठो वञे त इलाही वॾो गुनाह आहे यानी कूड़ ॻाल्हाइणु असांजे मुआशरे में इहो ॾाढो आम थी वियो आहे त असां हिन एॾी वॾी बुराई खे एॾे वॾे गुनाह खे असीं ॾाढो मामूली सम्झियो आहे त उहे सभु शयूं जेके असांजे लाइ नॉर्मल रूटीन आहिनि ऐं असांजे लाइ ॾाढो ॾुखियो आहे हुन ते क़ाबू करणु त मुंहिंजे ख़्याल सां हीउ महीनो इन खां बहितर महीनो ॿियो कोई नथो थी सघे जंहिंमें असां पंहिंजनि उन्हनि तमामु बुराइनि ते क़ाबू करे सघूं था पोइ उहो कूड़ ॻाल्हाइणु हुजे उहो बुग्ज़ रखणु हुजे उहो कंहिंजी ग़ीबत करणु हुजे या इन तरह जो ॿिया जेके बि अमाल आहिनि जिथे हीउ महीनो असांखे सब्र बर्दाश्त जो महीनो आहे ऐं सब्र बर्दाश्त जो असांखे सबक़ु ॾिए थो उते हीउ महीनो असांखे बुराइनि खां बि परे रहण जो सबक़ु ॾिए थो त माशाल्लाह सां ख़ूबसूरत ॻाल्हियुनि जो सिलसिलो बि जारी आहे अलामा साहब मौजूदु आहिनि ऐं थोरी देरि खां पोइ असां किचन जी तरफ़ बि वधंदासीं या मुंहिंजे ख़्याल सां किचन जी तरफ़ असीं हिकिड़ो दफ़ा जस्ट राउंड लॻाए करे अचूं था पोइ शायदि टाइम न मिली सघे छाकाणि अॻिते वधंदासीं ऐं हाणे ईंदड़ सेगमेंट्स में असां कोशिशि कंदासीं त जीअं त अॼु शहादत मौला अली अलैहिस्सलाम आहे उन हवाले सां स्पेसिफिक थी करे मौला जे फ़ज़ाइलनि जो ज़िक्र कंदासीं उन्हनि जे शहादत जे वाक़े ते इंशाअल्लाह नज़र सानी विझंदासीं त मिज़ान किचन में हिकु भेरो ॿीहर हलूं था ऐं रेसिपी एटलीस्ट असां अवां सभिनी सां शेयर करे वेठूं त हिकु भेरो ॿीहर रेसिपी छा आहे कहिड़ा इंग्रेडिएंट्स ऐड थींदा उहो सभु मुंहिंजे ख़्याल सां हाणे असां पंहिंजनि नाज़रीन सां शेयर करे वेठूं जी इकरा जेकी रेसिपी असां तव्हांखे ॿुधाई स्वीट ब्रेड रोल्स उन जे लाइ जी खीर खपे असांखे 1 लीटर ऐं ब्रेड खपे असांखे 10 खां 12 स्लाइस ठीकु आहे ऐं असांखे खपे ड्राई मिल्क 1.5 कप ऐं बटर खपे अच्छा छो जो टाइम थोरो हुयो त मां ऑलरेडी पंहिंजी जेकी रेसिपी आहे उहा स्टार्ट करे छॾी आहे सही आहे बहितर आहे वाक़ई में त मां इन करे मां चयुमि तव्हांखे ॿुधाईंदी हलां त हाणे जेको असांजो मिल्क हुयो उन में असां 1/2 कप खंडु ऐं इलायची पाउडर विझी करे उनखे फ्लेम ते रखी छॾियो आहे ताकी उहो थोरो थिक थियणु शुरू थी वञे ठीकु आहे छो जो उनखे टाइम लॻंदो आहे थोरो ऐं ॿिए साइड ॾे असां उन जेके रोल्स ठाहींदासीं उनजी जेकी असां फिलिंग ठाहिणी आहे असांखे रोल्स जी उहा बि असां स्टार्ट करे छॾी आहे उन में असां बटर विधो आहे 4 टेबल स्पून ठीकु आहे ऐं थोरो खोयो जेको हूंदो आहे थोरो खोयो विधो आहे ऐं सामने क्रीम विधी आहे क्रीम बि तक़रीबन 1/2 प्याली क्रीम जी बि विधी आहे हा ॾाढो मज़ेदार मुंहिंजे ख़्याल सां ॾाढो जूसी सो हिन जो न हिन जी फिलिंग ठहे पई हा ॾाढी सुठी हिन जी फिलिंग ठहंदी ऐं उन खां पोइ असां हिन में जेको असांजो ड्राई मिल्क आहे उहो असां हिन में ऐड कंदासीं उन खां पोइ हिनखे एतिरो पचाईंदासीं जीअं हे बिल्कुलु ख़ुश्क थी वेंदो ऐं फिलिंग फॉर्म में अची वेंदो ठीकु आहे मतिलबु लिक्विड फॉर्म में त रहंदो न थोरो थिक थी वेंदो न इहो करणो आहे बिल्कुलु जीअं खोयो हूंदो आहे उन टाइप असांखे हिनखे करणो आहे ऐं जंहिंमहिल असांजो हे बिल्कुलु रेडी थी वेंदो उन खां पोइ असांजा जेके ब्रेड आहे असां उनजा कॉर्नर्स कट करे ऐं ब्रेड रखी आहे तव्हां ॾिसी सघो था उन खां पोइ असां हिनखे वेलण जेको हूंदो आहे उन सां प्रेस कंदासीं सही तरीक़े ब्रेड खे थोरी ताकी उहा थोरी वॾी थी वञे ऐं सॉफ्ट बि थी वञे जी ताकी ब्रेड रोल जेके असां ठाहींदासीं त असांजा इज़ीली रोल्स ठही वञनि प्रॉपर ब्रेड फॉर्म में अची वेंदी न जीअं मानी जे फॉर्म में हूंदी आहे सही फ्लैट फॉर्म में थी वेंदी उन खां पोइ असां जेकी फिलिंग पंहिंजी तयारु कई उहा उन में विच में फिल कंदासीं ऐं रोल ठाहींदासीं रोल ठाहिण खां पोइ असां उनखे मीज़ान कुकिंग ऑयल में असां उनखे डीप फ्राई कंदासीं अच्छा ओके हे काइंड ऑफ जीअं नॉर्मल रोल्स हूंदा उन तरह डीप फ्राई थींदा जी जी डीप फ्राई थींदी ऐं डीप फ्राई करण खां पोइ असां जेको पंहिंजो हुनजो बैटर था ठाहियूं खीर में जेको असां खोयो ऐं खंडु विझी रखी आहे अच्छा हिन खीर में बि असां खोयो ऐड कयो आहे ऐं असां हुन फिलिंग जे लाइ बि खोयो ऐड कयूं था ॿिन्ही में असां खोयो ऐड कयो आहे जीअं शाही टुकड़नि में असां मथां पोइ सॼो विझंदा आहियूं
सेम उहो ई तरीक़ो बट हे Very रोल्स nice. ठहंदा ऐं हुन में अंदरि फिलिंग बि थींदी एंड देन उन जेको लिक्विड हूंदो उन में तव्हां उहे रोल्स ऐड कंदा असेंबल कंदासीं एंड में बिल्कुलु अरे नाइस नाइस ये त मतिलबु ॾाढी मज़ेदार डिश ठहे पई हींअर मां ॾिसी नथी सघां पर मां उन सॼे प्रोसेस खे विजुअलाइज़ कयां पई की हे कंहिं फॉर्म में असांजे साम्हूं ईंदा जी बिल्कुलु जंहिंमहिल मां रेडी करे छॾंदमि पोइ इंशाल्लाह डिश आउट करे बि तव्हांखे असां ईअं ई ॾेखारींदासीं आहे ऐं हिकु जंहिंमहिल अवां रोल ठाहियो ऐं जी। फिलिंग कयो त हाँ, कोशिशि बिल्कुलु। कंदासीं अवां असांखे उन वक़्तु जी। ज़रूरु रिकॉल कराए छॾिजो जी, जी, त उहा जेको फिलिंग वारो पार्ट आहे उहो बि असां पंहिंजनि नाज़रीन सां ज़रूरु शेयर कंदासीं ज़रूरु, ज़रूरु। ऐं इनशाला मिज़ान किचन में जीअं त असांजी इहा स्पेशल रेसिपी ठहे पई अवां सभिनी यकीनन उनखे नोट डाउन बि करे वरितो हूंदो ऐं ज़रूरु अवां सभिनी खे ट्राए बि करिणो आहे बिकॉज़ हीअ त ॿुधी करे एॾी यमी ऐं एॾी मज़ेदार लॻे थी त सो अवां जॾहिं हिनखे खाईंदा ऐं ट्राए कंदा त पोइ कहिड़ी न मज़े जी हूंदी सो ठीकु आहे अवां जी तरफ़ थोरी देरि खां पोइ असां ॿीहर ईंदासीं ऐं माशाल्लाह सां हिते मुंहिंजे ख़्याल सां हिकु ॿिए कलाम जी तरफ़ वधिजे जेकर असां वटि टाइम आहे चलो बस बहितरीन असां वटि टाइम आहे त सुल्तानी साहब असां सां मौजूदु आहिनि असीं उन्हनि खे हिकु भेरो ॿीहर दरख़्वास्त कंदासीं ऐं उन्हनि खे देरि अॻु ज़िक्र कयो त अॼु जे ॾींहं जे मुनासिबत सां अॼु मौला जी शान में मनक़बत पढ़णु चाहिनि था सो उन्हनि खे असीं दरख़्वास्त कंदासीं त मौला जी शान में ख़ूबसूरत मनक़बत पढ़नि देखा है मैंने चांद पे मौला अली का नाम देखा है मैंने चांद पे मौला अली का नाम साबित हुआ कि फल्क पर भी चर्चा अली का है हाँ साबित हुआ कि फल्क पर भी चर्चा अली का है सब गौसो कुतुब ख्वाजाओ मेहरो बरीमा सब गौसो कुतुब ख्वाजाओ मेहरो बरीमा जिस भी वली को देख लो वो मंगता अली का है हाँ जिस भी वली को देख लो वो मंगता अली का है जिस भी वली को देख लो सुभान अल्लाह वाह वाह अली से प्यार करता हूँ तेरा एहसान है मौला अली से प्यार करता हूँ तेरा एहसान है मौला हमारे पास बख्शिश का यही सामान है मौला और दरे नजफ को छोड़ दूं जन्नत के बदले में मैं ये सौदा नहीं करता मुझे नुकसान है मौला क्योंकि पहचान मेरी ये है कि मैं हूँ सगे नजफ पहचान मेरी ये कि मैं हूँ सगे नजफ गर्दन में मेरी देख लो पट्टा अली का है हाँ गर्दन में मेरी देख लो
दुपट्टा अली का है और वो शख्स जो रसूल की बन के रहा ढाल, क्या बात, वो शख्स जो रसूल की बन के रहा ढाल, वो चचा है मुस्तफा का तो बाबा अली का है। हाँ चचा है मुस्तफा का तो बाबा अली का है, वो चचा है मुस्तफा का तो बाबा अली का है। हाँ देखा है मैंने चांद पर मौला अली का सुभान अल्लाह माशाल्लाह। अर्श हुजे या फर्श हुजे, हिकु ई ज़िक्र उते यकीनन असांखे ॿुधण लाइ मिलंदो आहे, उहो आहे ज़िक्र मुहम्मद व आली मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। इन ज़िक्र खे जारी रखंदासीं, अवां सभु असां सां गॾु ई रहिजो। हिते वक़्तु थियो आहे हिकिड़े नंढड़े ब्रेक जो। नाज़रीन अवां सभिनी खे हिकु भेरो ॿीहर भली कार चवंदासीं। माशाल्लाह सां ट्रांसमिशन जो सिलसिलो जीअं त जारी आहे ऐं उन ई सिलसिले खे अॻिते वधाईंदासीं। ऐं जीअं ई असांजो ब्रेक जेको पूरे प्रोग्राम जो आगाज़ थियो त कोशिशि कईसीं हिन अशरे खे बि डिस्कस कयूं, कोशिशि कईसीं ॿिया जेके असांजूं समूरियूं शयूं आहिनि, अज़कार कहिड़ा रखिणा आहिनि, उहे सभु ज़िक्र कयासीं। ऐं हाणे असां जीअं त स्टार्ट में ई चयो हुयोसीं त कोशिशि कंदासीं आख़िर में असां अचूं जॾहिं त मौला जा फ़ज़ाइल बि उन्हनि जो बि ज़िक्र कयूं, मौला अली अलैहिस्सलाम जी शहादत जो बि ज़िक्र कंदासीं। ऐं सभ खां पहिरियां असां स्टार्ट वठंदासीं मौला जे फ़ज़ाइलनि सां। बेशक जॾहिं असीं मौला जे फ़ज़ाइलनि जो ज़िक्र कंदा आहियूं त उहे फ़ज़ाइल एतिरा न इन क़दुरु उहे फ़ज़ाइल आहिनि जो अवां उनखे समेटे ई नथा सघो। ऐं असां हर वक़्तु सॼो ॾींहुं सॼी राति बि उन ते ॻाल्हाईंदा रहूं त उहे फ़ज़ाइल कॾहिं न खुटंदा यकीनन। सो उन ई हवाले सां फ़ज़ाइलनि खां आगाज़ कंदासीं। अलामा साहिबु असां सां मौजूदु आहिनि ई, उन्हनि खे असीं दरख़्वास्त कंदासीं त मौला जन जी फ़ज़ाइलनि सां आगाज़ कजे। रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन्हनि जे लाइ छा इरशाद फरमाए, उन्हनि जूं कहिड़ियूं अहदीस आहिनि मौला जी शान में, उहे ॿुधाईंदा हलिजो। हज़रत अमीरुल मुमिनीन हज़रत मौला अली शेर ख़ुदा करमल्लाहु वजहुल करीम, उन्हनि जी सीरत जे हवाले सां इहो मुंहिंजो पसंदीदा मौज़ू आहे अल्हम्दुलिल्लाह। ऐं वरी असांखे उन जी आलमनि जा हुअण जी निस्बत बि आहे त ज़िक्र अली जे हवाले सां हिकु मारूफ़ हदीस ऐं नाज़रीन खे गोशगुज़ार करणु चाहींदुसि त ज़िक्र अली जी बरकत छा आहे। वाह वाह सुभान अल्लाह। हज़रत सैयदना अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला अन्हु ऐं उन्हनि जी लख़्त जिगर हज़रत उम्मुल मुमिनीन हज़रत आयशा सिद्दीक़ा रज़ी अल्लाह ताला अन्हा ॿई पे ऐं धीअ बंदि कमरे में आहिनि ऐं ॿिन्हिनि जी गुफ़्तगू थी रही आहे। हज़रत आयशा सिद्दीक़ा रज़ी अल्लाह ताला अन्हा हज़रत अबू बकर सिद्दीक़ खे अर्ज़ु कयो, अब्बा हुज़ूर छा ॻाल्हि आहे? ऐं अक्सर तव्हांखे ॾिसंदी आहियां जॾहिं तव्हां हुज़ूर जी मजलिस में हूंदा आहियो, महफ़िल में हूंदा आहियो ऐं तव्हां हज़रत मौला अली अलैहिस्सलाम जे चहिरे खे तकींदा आहियो पिया, मौला अली जे चहिरे खे ॾिसंदा आहियो। इन जी वजह छा आहे? सही तव्हां अंदाज़ो करियो त कमरे जे अंदरि जी ॻाल्हि आहे ऐं ज़िक्र अली थी रहियो आहे। हज़रत अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमायो त आका करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त ज़िक्र अन नज़रु इला वजहि अलीजिन इबादतुन। आका करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त अलीअ जे चहिरे खे ॾिसण इबादत आहे। अलीअ जे चहिरे खे ॾिसण इबादत आहे। हाणे इहा हदीस त उन दौर जे हिसाब सां बिल्कुलु, पर असां 15वीं सदीअ में आहियूं त मौला काइनात खे नथा ॾिसी सघूं त छा असांजे लाइ बि को हिसो आहे या न? त आका करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजी उम्मत में जेके मौला काइनात सां मोहबत करण वारा आहिनि उन्हनि खे बि महरूम न फरमायो। आका करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त अज़िक्र अलीजिन इबादतुन। गोया सहाबा पंहिंजे दौर में मौला काइनात जो चहिरो ॾिसी करे इबादत कंदा हुआ
ऐं हिन दौर में जेके हज़रत मौला काइनात जा आशिक़ आहिनि मुहिब्बीन आहिनि उहे ज़िक्र अली करे इबादत पिया कनि त मौला जा तमामु ज़्यादा फ़ज़ाइल आहिनि तव्हां ॾिसो त क़ुरान पाक में कमो पेश 300 आयतूं हज़रत मौला काइनात अलैहिस्सलाम जे शान में नाज़िल थियूं आहिनि ऐं उन खां पोइ तमामु ज़्यादा अहादीस जेके आका करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां रिवायत फरमायूं उहे मौला काइनात तव्हां उन आयतनि मंझां हिकु आयत ऐं नाज़रीन जे गोश गुज़ार करणु चाहींदुसि त अल्लाह तबारक व तआला क़ुरान पाक में फरमायो वयुतइमून अत्तआम अला हुब्बिही मिस्कीनन व यतीमन व असीरा मारूफ़ वाक़ियो आहे जॾहिं हसनैन करीमैन बीमार थी विया त पोइ सैयदा काइनात मौला काइनात उन्हनि जी जेका ख़ादिमा हुई उन्हनि इहा मन्नत अल्लाह जी बारगाह में कई त जॾहिं असांजा शहज़ादा ठीकु थी वेंदा त पोइ असां रोज़ा रखंदासीं हसनैन करीमैन ठीकु थी विया उन खां पोइ जॾहिं आका करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे लख़्त जिगर नूर नज़र सैयदा फ़ातिमा मौला अली ऐं उन्हनि जी ख़ादिमा जॾहिं रोज़ो रखियो त पोइ जॾहिं शाम जो वक़्तु थियो इफ़्तार जो त दरवाज़े ते मिस्कीन आयो उन अची करे दस्तक ॾिनी त मिस्कीन आहियां मुंहिंजी मदद कई वञे त मौला ऐं सैयदा काइनात हसनैन करीमैन दस्तरखान ते हुआ ऐं उते जेको बि लंगर पियो हुओ उहो खणी करे मिस्कीन खे ॾिनो कॾहिं को साइल को सवाली उन घर तां उन दर तां वापसि न वियो ख़ाली हथ वरी ॿियो ॾींहुं थियो त यतीम आयो रोज़े जे वक़्तु इफ़्तारी जे वक़्तु उन्हनि इहो ई अमल कयो वरी टियों ॾींहुं जॾहिं थियो त वरी कैदी आयो अची करे सदा ॾिनई त मौला काइनात फरमायो त हिन अची करे अल्लाह जे नाले ते सदा ॾिनी आहे हीउ लंगर उन जे हवाले कयो वञे हाणे तव्हां अंदाज़ो करियो त 3 ॾींहं मुसलसल मौला काइनात सैयदा काइनात उन्हनि जे शहज़ादनि पाणीअ ते रोज़ो इफ़्तार कयो 3 ॾींहं गुज़रण खां पोइ अल्लाह तबारक व तआला की तरफ़ां बारगाह मुस्तफ़ा में वही जो नुज़ूल थियो ऐं आका करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी बारगाह में जिब्राइल अमीन हाज़िर थिया अर्ज़ कयूं या रसूल अल्लाह तव्हांजी अहल बैत खे मुबारक हुजे उहे इम्तिहान में कामयाब थी विया या रसूल अल्लाह जेके 3 ॾींहं उन्हनि जे दर ते मिस्कीन यतीम कैदी बणिजी करे जेको सवाली आयो पे वो को इंसान न हो बल्कि आऊं जिब्राइल अमीन पाण हुअसि इहो अल्लाह तबारक व तआला जे तरफ़ां उन्हनि जे लाइ हिकु इम्तिहान हो वयुतइमून अत्तआम लिहाज़ा हुननि जेको इहो अमल कयो वो अमल अल्लाह जी बारगाह में पसंदि थी वियो ऐं अल्लाह ताला उनखे क़ुरान जो हिसो बनाए छॾियो वयुतइमून अत्तआम जेके खाधो खाराइनि था मिस्कीननि खे यतीमनि खे ऐं असीरनि खे त लिहाज़ा इहा जेका आयत करीमा नाज़िल थी इहा मौला काइनात जे शान में नाज़िल थी आहे ऐं इन खां अलावा ॿियूं तमामु ज़्यादा आयात आहिनि पर वक़्त जे गॾोगॾु असां हिकु ख़ासि हदीस जी तरफ़ नज़र कंदासीं यादि रखिजो त इस्लाम जो जेको पैमानो आहे यानी ईमान जो जेको पैमानो आहे उहा मौला अली जी मोहब्बत इहो जमी उम्मत मुस्लिमा जे लाइ मेहमान रमज़ान प्रोग्राम जे तवसुल सां मुंहिंजो पैगाम आहे त आका करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हदीस आहे त ईमान जो पैमानो मौला अली आहीं जेको शख़्स चाहे थो त आउं साहिब ईमान आहियां पोइ उनखे मौला जी मोहब्बत के दिल में जाइ ॾियणी पवंदी मुनव्वर करणो पवंदो दिल खे पंहिंजे उन मोहब्बत यानी मौला अली जी मोहब्बत में मुस्तग़रक़ थियणो पवंदो कीअं मुस्तग़रक़ थियणो पवंदो त आका करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हदीस आहे मुंहिंजे आका फरमायो ऐं मुंहिंजा सहाबा पंहिंजी औलाद खे हुब्बे अली जो दर्स ॾियो सुभान अल्लाह माशाअल्लाह मोमिन मुनाफ़िक़ जेका पहचान आहे उहा इन मोहब्बत ऐं हुब्बे अली सां थींदी छाकाणि वक़्तु असां वटि घटि बचो आहे ऐं असांखे अॻिते बि वधिणो आहे ऐं जीअं त माशाअल्लाह सां मौला जी शान में एॾी ख़ूबसूरत फ़ज़ाइलनि जो ज़िक्र थी रहियो आहे उन ई हवाले सां हिकु ख़ूबसूरत अशार मुंहिंजे अॻियां गुज़रो ज़रूरु अवां सां शेयर करणु चाहींदसि ऐं उन खां पोइ असां सां गॾु हिकु ॿी महिमान बि मौजूदु आहे उन्हनि जो बि तारीफ़ कराईंदसि गॾोगॾु उहो जेको अशार आहे ज़रूरु अवां जी ख़िदमत में पेश कंदसि त अली हक़ की मशीयत है अली हक़ का इरादा है अली हक़ की मशीयत है अली हक़ का इरादा है अली तो कुले ईमा है अली मौलूदे काबा है अली के हम फ़ज़ाइल को बयां कर ही नहीं सकते जेका ॻाल्हि अवां सां कई हुई अली के फ़ज़ाइल को तो हम बयां कर ही नहीं सकते कोई जितना बयां करे अली उससे ज़्यादा है सुबहान अल्लाह माशाअल्लाह बेशक मौला अली जा फ़ज़ाइल बयां करणु असांजी वुसत खां नामुमकिन आहिनि अॻिते वधंदासीं ऐं मौला जी ही शान में हिकु ख़ूबसूरत मनक़बत बि ॿुधंदासीं ऐं उन ई हवाले सां असां सां गॾु हिकु प्यारी महिमान बि असांखे जॉइन कयो आहे माशाअल्लाह सां ख़ूबसूरत आवाज़ जी मालिक आहे मशहूर मारूफ़ नोहा ख़्वान आहे मनक़बत ख़्वान आहे फरवा
जौनपुरी, सैयदा फरवा जौनपुरी ऐसा मौजूदा। सो आपको खुश आमदीद कहते हैं फरवा, कैसी हैं आप, खैरियत से हैं? करम मौला का। ठीक है, माशाल्लाह माशाल्लाह, बहुत शुक्रिया। आज आप हमारे साथ खुसूसन हमारी रिक्वेस्ट पे आज हमारे साथ मौजूद हैं और माशाल्लाह से मौला की फ़ज़ाइल का जिक्र हो रहा है, मौला की फ़ज़ाइल की बात हो रही है। सो उसी हवाले से मेरे ख्याल से मनकबत हो जाए तो क्या ही समा बन जाएगा। मौला अली अलैहिस्सलाम के शान में एक मनकबत के चंद अशारा आप लोगों की समातों के नज़र। नादे अली का विर्द करो, क्या बात ये है। गम वम डरवर क्या। बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह। दुरूद पढ़िए। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन व आले मुहम्मद व अज्जल फरजहुना में। नादे अली का नादे अली का विर्द करो, ये गम वम डरवर क्या। नादे अली के सामने कोई मंतर वंतर क्या। नादे अली का विर्द करो, ये गम वम डरवर क्या। नादे अली के सामने कोई मंतर वंतर क्या। शेर देखिएगा। शेर खुदा ने खुद अपनी तलवार को रोका था। शेर खुदा ने खुद अपनी तलवार को रोका था, वरना वरना जिब्रील तुम्हारे शह पर वह पर क्या। वरना जिब्रील तुम्हारे शह पर वह पर क्या। नादे अली का विर्द करो, ये गम वम डरवर क्या। नादे अली के सामने कोई मंतर वंतर क्या। और जिसने अपने बचपन में असदार को चीरा हो, जिसने अपने बचपन में असदार को चीरा हो, उसको भरी उसको भरी जवानी में ये खैबर वैबर क्या। उसको भरी जवानी में ये खैबर वैबर क्या। ये शेर तमाम मौला अली के चाहने वालों के लिए है। अरे जिसके दिल पे हुब्बे अली की मोहर लगी होगी, जिसके दिल पे हुब्बे अली की मोहर लगी होगी, उसके लिए उसके लिए ये बरज़ख दोज़ख महशर वहशर क्या। उसके लिए ये बरज़ख दोज़ख महशर वहशर क्या। नादे अली का विर्द करो, ये गम वम डरवर क्या। नादे अली के सामने कोई मंतर वंतर क्या। सुभान अल्लाह, माशाल्लाह माशाल्लाह। मौला कायनात की मौला मुश्किल कुशाली चयो वेंदो आहे। ऐं एॾो ख़ूबसूरत अंदाज़ में फरवा जौनपुरी असां सां मौजूद आहिनि ऐं उन्हनि मौला जी शान में इन मनक़बत खे बयां कयो। ऐं यकीनन मुंहिंजे ख़्याल सां नादे अली जो विर्द बेशक उहो विर्द आहे, मां कंहिं बि मुश्किल में हुजो ऐं कंहिं बि परेशानी में हुजो, इन विर्द खे तव्हां जॾहिं वरजाईंदा त उहे मुश्किलूं न रहंदियूं। छा चवंदा इन हवाले सां? माशाल्लाह। माइक आई थिंक हो वठी वठो। हाँ, कुछ शायद मुझे ख्याल सां टेक्निकल इशू आहे। जी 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 नादे अली जी सही। पर जेकॾहिं कंहिं मौला अली जो नालो वठी कंहिं अल्लाह माण्हू हथ विझे थो त अल्लाह तबारक व तआला उन में बि अहिड़ी तोहफ़त ॾे। माशाअल्लाह। कुदरतन हिकिड़ी ॻाल्हि ॾिसो, कॾहिं बि तव्हां कंहिं महफ़िल में वञो, माण्हू कहिड़े बि क़िस्म जी ॻाल्हि करनि, कहिड़े क़िस्म जो राग ॻाइनि, कहिड़े बि क़िस्म जो जी जी बिल्कुलु। पर जॾहिं मौला अली साईं जी मनक़बत अचे थी पई न,
कसीदो अचे थो एनर्जी डबल थी वेंदी आहे, एनर्जी डबल थी वञे, जिस्म में जान में छा पर सॼी महफ़िल में ताक़त थी अची वञे। ऐं उन खां अलावा इंसान जे लिंग जा वार कांडारजी वञनि था ऐं माण्हुनि में उहो एतिरो जज़्बो थो अचे जो उहो पंहिंजे आपे में, जीअं सिंधीअ में चइबो आहे, समाइजी नथो सघे, यानी पाण खे कंट्रोल नथो करे सघे। बिल्कुलु ईअं ई आहे, बेशक बेशक ही ज़िक्र अहिड़ो आहे जो अवां अली कुले ईमा माशाअल्लाह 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 सॼी ॻाल्हि हिन में तमामु थी वई। अवां सभिनी खे असां सां गॾु ई रहणो आहे, हिते असांखे हिकिड़ो नंढिड़ो वक़फ़ो वठिणो आहे, वक़फ़े खां पोइ ॿीहर हाज़िर थींदासीं ऐं इंशाअल्लाह शहादत जे हवाले सां बि कुझु ज़िक्र कंदासीं। अवां सभु असां सां गॾु ई रहिजो। मलिकार चवंदासीं, अवां सभिनी खे हिकु भेरो ॿीहर मलिकार चवंदासीं। माशाअल्लाह सां असां हींअर रोज़े जो उन पहर में दाख़िल थी चुका आहियूं जेका इन सॼे रोज़े में सभिनी खां अहम पहर चयो वेंदो आहे, छाकाणि त ही क़बूलियत जूं घड़ियूं हूंदियूं आहिनि। हिन वक़्तु असीं पंहिंजनि दस्तरख़्वाननि खे सजाईंदा आहियूं ऐं अलाह पाक जूं उन दस्तरख़्वान ते रखियल समूरनि नेमतुनि जा शुक्र अदा कंदा आहियूं। बेशक तमामु शुक्र उन ज़ात जा जंहिं असांखे ख़ल्क़ कयो आहे, जंहिं असांखे पंहिंजी इबादत जे लाइ ख़ल्क़ कयो आहे। यकीनन इंसान अल्लाह साईं जी इबादत जे लाइ ख़ल्क़ कयो वियो आहे। सो शुक्र अल्हम्दुलिल्लाह उन परवरदिगार जा। ऐं आख़िरी असां वटि असांजो ब्रेक आहे ऐं हिन में कोशिशि कंदासीं असां मौला जी शहादत जो जेको समूरो मंज़र हुयो, समूरो वाक़ियो हुयो, उनखे बि असीं डिस्कस कंदासीं इंशाअल्लाह। ऐं नोहो बि ॿुधंदासीं। असां सां असांजी महिमान मौजूदु आहे ऐं सिर्फ़ु असां 1 मिंट लाइ, छाकाणि किचन जो सेगमेंट असांजो कंटिन्यू आहे, 1 मिंट लाइ असां किचन जी तरफ़ वधंदासीं ऐं उनखां पोइ असां पंहिंजे इन डिस्कशन जे सिलसिले खे ईअं ई कंटिन्यू रखंदासीं। सो हिकु भेरो ॿीहर मिज़ान किचन जी तरफ़ वधंदासीं ऐं असांजूं मुंहिंजे ख़्याल सां रेसिपी स्टार्ट बि थी चुकी आहे ऐं टू सम एक्सटेंट हू डीप फ्राई थियण बि शुरू थी वियूं आहिनि। सो छा अपडेट्स आहिनि असांजी अॼु जी रेसिपी जा? जी इकरा, असल में थोरो असांखे अॼु टाइम लॻी वियो आहे। ओके, नो जी बिल्कुलु, रोल तव्हां ॾिसी सघो था। बसि मां इहो ई चयो न, हिकिड़ो जॾहिं अवां ठाहींदा त ज़रूरु असांजे नाज़रीन सां शेयर बि करे छॾियो, त उहो तव्हां ज़रूरु शेयर कंदा हलो। बिल्कुलु, हे असां पंहिंजो जेको ठाही आहे फिलिंग, ठीकु आहे, उहा असां रोल में हिन तरीक़े सां मां तव्हांखे ॾेखारींदी हलां। अच्छा, कुझु रोल्स मां फ्राइंग लाइ विझी बि छॾिया आहिनि। ठीकु आहे जी, उहे त ही लाइट ब्राउन थींदा या इनखे बिल्कुलु असांखे न लाइट ब्राउन जीअं कंदासीं असां हिनखे बिल्कुलु सही सही। हे असांजा रोल रेडी आहिनि। बसि हिन खां पोइ जो जेको नेक्स्ट स्टेप आहे उहो ज़रूरु ॿुधाए जी बिल्कुलु। हे जंहिंमहिल असांजा गोल्डन ब्राउन थी वेंदा, उनखां पोइ असांजो जेको हे खीर आहे इहो बि अञा थोरो ॿियो थिक थींदो। उनखां पोइ असां हिनखे डिश आउट करे, मतिलबु प्लेट में कढी करे, उनखां पोइ बिल्कुलु एंड में खीर जेको आहे हुनजे मथां असेंबल कंदासीं ऐं ड्राई फ्रूट सां हुनखे गार्निश कंदासीं। परफेक्ट आहे। अगरि वक़्तु बचो त इंशाअल्लाह अवांजी गार्निशिंग जी तरफ़ ऐं कंप्लीट जेकी असांजी रेसिपी जो डिश आउट जो प्रोसेस हूंदो आहे उहो ज़रूरु अवांखे ॾेखारींदासीं। मिज़ान किचन जी तरफ़ असां एंड में वधंदासीं ऐं होपफुली अॻिते वधंदासीं। ऐं जीअं त मौला जी अॼु 21 जी शब आहे ऐं 21 जो ॾींहुं आहे, त उन हवाले सां मौला मुश्किल कुशा अली जो शहादत जो ज़िक्र बि थिए पियो। अलामा साहिबु असां सां मौजूदु आहिनि। असां उन्हनि खे दरख़्वास्त कंदासीं त हिकु पासे असीं मौला जा फ़ज़ाइल त ज़िक्र कयासीं ऐं उहे फ़ज़ाइल जंहिंजी का एंड न आहे, जंहिंजो को इख़्तिताम न आहे, उहो मुमकिन ई न आहे बेशक, त मौला जी शहादत जो ज़रूरु हू जेको समूरो मंज़र हुयो फजर खां वेंदे, ही समूरा 3 ॾींहं जेके मौला कर्ब में गुज़ारिया, हू तकलीफ़ में हुया, उन्हनि खे उन ज़ख़्म जी जेकी सूरत हाल हुई उन हवाले सां ज़रूरु समूरो आवाज़ शेयर कंदा हलिजो। कायनात जी शहादत जे हवाले सां जेको तारीख़ जे किताबनि जे अंदरि एक मुफ़स्सल वाक़ियो मौजूदु आहे त मौला कायनात अलैहिस्सलाम खे पंहिंजी शहादत जो पहिरीं खां ई इल्मु हो। बेशक उहो शख़्स जेको अब्दुर्रहमान इब्न मुलजम मौला कायनात जी पोयां निमाज़ पढ़ंदो, हिकु ॾींहुं पाण उन्हनि खे फ़रमाऊं त तूं मुंहिंजो कातिल आहीं। उहो शख़्स परेशान थी वियो ऐं तलवार उन वटि हुई, उन तलवार खणी करे मौला कायनात जी बारगाह में पेश कई। अर्ज़ु कयूं, ए मौला, अगरि वाक़ई ईअं आहे त हीअ तलवार मुंहिंजी तव्हांजे हथ में हुजे ऐं मुंहिंजी गर्दन जिस्म खां जुदा हुजे ऐं मुंहिंजो खून तव्हांखे मुआफ़ आहे। मौला कायनात फ़रमायो न। वक़्तु गुज़रंदो वियो, जॾहिं उहे लम्हात उहे घड़ियूं वेझियूं आयूं त अब्दुर्रहमान इब्न मुलजम नमाज़ फ़ज्र पढ़ी करे पंहिंजे घर जी तरफ़ वियो पिए। तारीख़ जी किताबनि जे अंदरि मुफ़स्सल वाक़ियो मौजूदु आहे त हिकु औरत ते उन जी नज़र पई, उन सां उन शादीअ जो मुतालबो कयो त उन औरत अब्दुर्रहमान इब्न मुलजम खे चयो त मुंहिंजी शादीअ जी सिर्फ़ु हिकु शर्त आहे,
अगर उहा तूं पूरी कंदे त पोइ आउं तोसां शादी कंदी हुयसि। तारीख़ जे किताबनि में अचे थो त उहा औरत दरअसल मौला काइनात जी दुश्मन हुई, उहा ख़ारिजी हुई, मौला काइनात सां बुग़्ज़ रखण वारी हूंदी हुई, अदावत रखण वारी हूंदी हुई, यानी कि बुग़्ज़ अहल बैत ऐं बुग़्ज़ मौला काइनात उन जी दिलि में हो, इहा साज़िश हुई। लिहाज़ा अब्दुर्रहमान इब्न मुलजम इहो उन जो जेको शर्त क़बूल कयो। मौला काइनात रज़ी अल्लाह ताला अन्हु जॾहिं सुबुह जे वक़्तु निमाज़ फ़ज्र जे लाइ कूफ़ा जी मस्जिद में तशरीफ़ खणी आया त उहो बदबख़्त लईन हिकु दीवार जो सहारो वठी करे दीवार जे भरिसां बीह रहियो। जीअं मौला काइनात मस्जिद में दाख़िल थिया त उन वटि जेका तलवार हुई तमामु ज़्यादा वज़नी हुई, तमामु ज़्यादा, त उन मौला काइनात जे मथां तलवार सां वार कयो ऐं एतिरो यानी कि फुल ताक़त सां वार कई जो उन वार जे करे, तलवार लॻण जे करे मौला काइनात ज़ख़्मी थी पिया। इहो त हिकु शहादत जो पस मंज़र आहे, पर तव्हां ॾिसो त शहादत ऐं वक़्तु शहादत जेॾी महिल उहो बदबख़्त मौला काइनात जे मथां वार थो करे, हमिलो थो करे, त उन वक़्तु मौला काइनात जो हुस्न सलूक छा आहे। जेॾी महिल माण्हुनि उनखे पकिड़े करे मौला काइनात जी बारगाह में आंदो त जेके मौला काइनात जा चाहण वारा हुआ, मोहबत करण वारा हुआ, उन्हनि मौला काइनात खे हिकु रिवायत में अचे थो त खीर पेश कयो, ॿी रिवायत में शरबत पेश कयो त तव्हांखे शदीद ज़ख़्म लॻो आहे, तव्हां नोश करियो। त मौला काइनात छा फरमाइण लॻा त न, इहो खीर या शरबत उनखे प्यारियो वञे जे मूं जे मथां वार कयो आहे। अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर। छो त हुन एतिरी वज़नी तलवार खई आहे ऐं उन तलवार जे वज़न जे करे उनखे थकावट थी हूंदी। त मौला काइनात उनखे 3 चकर फरमायो त तूं इहो खीर पी, उन इनकार कयो। मौला काइनात अलैहिस्सलाम फरमायो त ए अब्दुर्रहमान इब्न मुलजम, अगर तूं अॼु इहो शरबत या खीर पीए हा त क़यामत जे ॾींहुं आऊं पंहिंजे हथनि सां तोखे आब कौसर पियारियां हा। लिहाज़ा इन तलवार जे ज़ख़्म जे करे मौला काइनात हज़रत अली मुर्तज़ा अलैहिस्सलाम कुझु अरसो बिस्तर ते अलील रहिया। उन खां पोइ 20 रमज़ान मुबारक जी शाम 21 जी राति सुबुह जे वक़्तु पाण जाम शहादत नोश फरमाऊं ऐं ख़ालिक़ के हक़ीक़ी सां वञी मिलिया। इहो मौला काइनात जी शहादत जो पस मंज़र आहे। अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर। ऐं जीअं त मौला जी शहादत जो अवां ज़िक्र कयो ऐं बेशक हिन में को शक न आहे, उहे करीम ऐं करीम शख़्सियतूं आहिनि जेके पंहिंजे ई कातिलनि खे शरबत पियारींदियूं आहिनि, जेके पंहिंजे ई कातिलनि खे उन्हनि जी महिमान नवाज़ी कंदियूं आहिनि। न सिर्फ़ु उहो, तव्हां जीअं त हुस्न सलूक जो ज़िक्र कयो। अच्छा, हिते ॿी बि हिकिड़ो मंज़र ऐं हिकिड़ो न अहम जुमिलो जेको मौला जन उन लाइन खे चयो हुयो त छा मां तुंहिंजो सुठो इमाम न हुअसि। मुंहिंजे ख़्याल सां इहो बि उहो सेंटेंस आहे जेको असांजे दिलुनि खे चीरे छॾण लाइ काफ़ी आहे। इन हवाले सां छा चवंदा? बिल्कुलु, छो त मौला काइनात हज़रत अली मुर्तज़ा अलैहिस्सलाम जी सीरत जे हवाले सां अचे थो त पाण हुस्न अख़लाक जा बि पैकर हुआ। बेशक एतिरे क़दुरु अल्लाह तबारक व तआला जी तरफ़ां उन्हनि जे अंदरि ज़ुहुद ऐं हुस्न जो ख़ज़ानो भरियल हो जो पाण हिकिड़े दुश्मन सां बि हुस्न सलूक सां पेश ईंदा हुआ। जीअं हिकु जंग में हिकु काफ़िर मौला काइनात जे सीने ते चढ़ी वेठो, सीने ते चढ़ी वेठो। ऐं ॿी रिवायत में अचे थो त उन बदबख़्त काफ़िर मौला काइनात जी तरफ़ थुक उछलाई त पहिरीं पाण गुस्से जी हालत में हुआ, पोइ जेॾी महिल उन थुक उछलाई त मौला काइनात जो गुस्सो उहो ख़तमु थी वियो। त कंहिं शख़्स पुछियो त जी इन गुस्से जी एतिरी शिदत ऐं ख़तमु थियण जो छा सबबु? पाण फरमाऊं त पहिरीं मूंखे जेको गुस्सो हो उहो अलाह जे तरफ़ां हो, हाणे जेको गुस्सो आहे उहो मुंहिंजी ज़ात जे तरफ़ां आहे, लिहाज़ा आउं तोखे माफ़ थो करियां। त इहो उन हुस्न सलूक जे उन ज़ुमरे में अचे थो त पाण पंहिंजे दुश्मननि सां बि एतिरे क़दुरु महिरबान हूंदा हुआ, हुस्न सलूक सां पेश ईंदा हुआ। माशाल्लाह, माशाल्लाह, माशाल्लाह। इलाही ख़ूबसूरत तरीक़े सां अवां शहादत जो जेको पस मंज़र हुयो उनखे बि बयां कयो ऐं माशाल्लाह सां मौला जी जेके सीरत हुई उन्हनि जी जेके इहे मशहूर ज़माना वाक़िया आहिनि ऐं उन्हनि खे असीं जेतिरा दफ़ा बि वरजायूं यकीनन असांजा दिलि हीअं सुकून में ऐं मुतमइन थी वेंदा आहिनि ऐं एतिरी न राहत, एतिरो न सुकून मिलंदो आहे जंहिंजी का मिसाल अव्हांखे न मिलंदी आहे। सो हिते तक़रीबन वक़्तु बि पंहिंजी पुॼाणी ते पहुतो आहे ऐं वेंदे वेंदे कोशिशि कंदासीं हिकु नोहो बि असां
पंहिंजे इन ट्रांसमिशन जे इख़्तिताम में ज़रूरु शामिलु कयूं ऐं अवां सभिनी खां पुॼाणी ते इन इख़्तिताम ते असीं अवां खां पुॼाणी बि अवां खां मोकिलाईंदासीं बि पर इन उमेद सां त जिथे असां हिकु पासे इहो ज़िक्र कयोसीं त हीउ आख़िरी अशरो आहे इलाही अहम अशरो आहे पंहिंजे पाण खे बख़्शिश पंहिंजे पाण खे निजात ॾियाराइण जो हीउ अशरो आहे समूरनि गुनाहनि खां आज़ादु थियण जो अशरो आहे त अवां सभु पंहिंजनि इबादतुनि में यकीननि जिते पंहिंजनि गुनाहनि जी माफ़ी घुरंदा उते ॿियनि खे बि पंहिंजनि दुआनि में ज़रूरु अवां सभिनी खे यादि रखिणो आहे ऐं परवरदिगार असां सभिनी खे एतिरी तौफ़ीक़ात में इज़ाफ़ो फ़रमाए जो असां अलाह साईं जा उहे नेक बंदा थी सघूं जंहिंजे लाइ परवरदिगार असांखे ख़ल्क़ु कयो आहे छाकाणि इहा ॻाल्हि इंसान खे विसारण जी बिल्कुलु बि न आहे त अलाह साईं इंसान खे पंहिंजी इबादत लाइ ख़ल्क़ु कयो आहे ऐं असां हिन दुनिया में आया ई इन करे आहियूं जो असां हिकु पासे ख़ुदा जी इबादत कयूं ॿिए पासे ख़िदमत ख़ल्क़ु कयूं हीअ ॿ असांजा हिन दुनिया में अचण जा मेन मक़सद आहिनि सो अलाह ताला असांजनि तौफ़ीक़ात में इज़ाफ़ो फ़रमाए जो इन्हनि ॿिन्ही शयुनि ते असीं अमल पैरा थी सघूं इंशा अल्लाह इलाही आमीन वधि खां वधि अज़कार कयो वधि खां वधि ज़िक्र कयो कुझु ई ॾींहं वञी बचा आहिनि ऐं रमज़ान जो महीनो वञी पंहिंजी पुॼाणी ते पहुचे थो सो इंशा अल्लाह पंहिंजनि दुआनि में असां सभिनी खे यादि रखिजो ऐं सुभाणे इंशा अल्लाह अवां सभिनी सां ॿीहर मुलाक़ात थींदी हिते वेंदे वेंदे मां ज़रूरु चाहींदसि त हिकु नोहो बि पेश कजे ऐं उनजे लाइ मां दरख़्वास्त कंदसि असां सां गॾु फरवा जौनपुरी मौजूदु आहे सो उन्हनि खे असीं दरख़्वास्त कंदासीं त उहे असांखे नोहो ॿुधाइनि बिस्मिल्लाह मौलाए कायनात की एक नहा आप लोगों की समातों की नज़र और दुआ गो कि बीबी इस मेरा पढ़ना और आप लोगों का सुनना कबूल करें अपनी बारगाह में अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद व आले मुहम्मद व अज्जल फरजहुम अजमईन। मैं यतीम हो गई मैं यतीम हो गई पदर की लाश पे ज़ना पदर की लाश पे ज़ैनब रो के कहने लगी मैं यतीम हो गई मैं यतीम हो गई मैं यतीम हो गई मैं यतीम हो गई तुम्हारे बात ये दुख भी उठाऊंगी बाबा मैं दुर्र शाम की राहों में खाऊंगी बाबा निशान रस्सी के किसको दिखाऊंगी बाबा अरे ये कह के खून के आंसू ये कह के खून के आंसू बहाऊंगी बाबा मैं यतीम हो गई मैं यतीम हो गई किसी ने आके चिराग़े अज़ा जलाया नहीं बरोज़ ईद भी पुरसे को कोई आया नहीं गले किसी ने भी हसनैन को लगाया नहीं अरे था जिसका साया मेरे से था जिसका साया मेरे सिर पे
منانے میں مصروف کل خدائی ہے، اور یہ کیسی عید ہے گھر میں اداسی چھائی ہے، نہ کوئی ہم نوا نہ کوئی ہم نوائی ہے، زباں پہ ارتضا زینا زباں پہ ارتضا زینب کی یہ دہائی ہے، میں